जो दायक फल चार। अजी बुद्धिहीन तनु जानिके, सुमिरौ पवन कुमार। बल बुद्धि विद्या देहु मोहि, हरहु कलेस विकार। ध्यान मूलम गुरु मूर्ति, पूजा मूलम गुरु पदम, मंत्र मूलम गुरुर्वाक्यम, मोक्ष मूलम गुरु कृपा। या देवी सर्वभूतेषु बुद्धिरूपेण संस्थिता। नमः तस्यै, नमः तस्यै, नमः तस्यै नमो नमः। बोल श्री रामचंद्र की जय हो। सीताराम वंदना राधे श्याम वंदना हो राम। सीताराम वंदना राधे श्याम वंदना हो राम। सीताराम वंदना राधे श्याम वंदना हो रामा। सीताराम वंदना राधे श्याम वंदना हो राम। सीताराम वंदना राधे श्याम वंदना हो राम। अंजना के ललना बार बार वंदना हो राम। सीताराम वंदना राधे श्याम वंदना हो रामा। अंजना के ललना बार बार वंदना हो राम। सीताराम वंदना राधे श्याम वंदना हो रामा। अंजना के ललना बार बार वंदना हो राम। सीताराम वंदना राधे श्याम वंदना हो रामा। अंजना के ललना बार बार वंदना हो राम। अउ आज धन्य मैं धन्य यति हो राम, यद्यपि सब विधि हीन हो राम। सीताराम वंदना राधे श्याम वंदना हो राम। अंजना के ललना बार बार वंदना हो ये राम। अउ निज जन जानी राम मोहि हो रामा, ये संत समागम दीन हो राम। सीताराम वंदना राधे श्याम वंदना हो राम। अंजना के ललना बार बार वंदना हो राम। ये राम। अउ राम कथा आरंभ सुनि हो रामा, आयहु चतुर सुजान हो राम। सीताराम वंदना राधे श्याम वंदना हो राम। अंजना के ललना बार बार वंदना हो राम। अउ सीताराम वंदना राधे श्याम वंदना हो राम। अंजना के ललना बार बार वंदना हो राम। सीताराम वंदना राधे श्याम वंदना हो राम। अंजना के ललना बार बार वंदना हो राम। सीताराम वंदना राधे श्याम वंदना हो राम। अंजना के ललना बार बार वंदना हो राम। सीताराम वंदना राधे श्याम वंदना हो राम। अंजना के ललना बार बार वंदना हो राम। हरि ओम, हरि ओम। जय जय श्री राम, जय जय श्री राम। हरि ओम, हरि ओम। सीताराम सियावर राम, जय सीताराम, जय जय सीता। सीताराम शरणम। जय जय। आओ सीताराम, माँ वसुंधरा के सालों में सराई, पावन धरा भारत भुइयां के बिलौरी बेटी छत्तीसगढ़ महतारी, जेकर अचरा के छइहां म बसे ए पावन ग्राम परसंती कहना श्री राम। जय श्री राम। जिहां आज सुंदर प्रीति श्री राम धुनी प्रतियोगिता के आयोजन होय हे, कहना श्री राम। जय जय श्री राम। और ये यज्ञ में आयो हो सुंदर, पूर्णाहुति देवे सुंदर आपके गाँव में आहन, कहना श्री राम। जय। ए ज्ञान गंगा में डुबकी लगाए के खातिर कजरा बांधा से चल के ए पावन ग्राम परसंती में आहन, कहना श्री राम। जय। तहू मन सोचेन, चल, सब मन दिन में डुबकत हन, 12 बजे रात में डुबकबो। अइसे सोच के सुंदर ए मंच में आहन, कहना श्री राम। जय। तो जय जय राम धुनी परिवार, पावन ग्राम कजरा बांधा के पावन प्रस्तुति, ए ग्राम के हृदय स्थल, जिहां सुंदर प्रस्तुत होय बर जावत हे, कहना श्री राम। जय श्री राम। आओ श्री राम, जय जय राम धुनी परिवार की पावन प्रस्तुति, प्रथम पूजनीय भगवान गणेश जी की वंदना के साथ आप सबके बीच में सादर समर्पित करथन, कहना श्री राम। जय श्री राम। प्रेम से बोलिए जगन्नाथ स्वामी की जय। देखो श्री राम, जय बोला में गरियाव मत। काबर? अब अतके कन बाँचे हो। जइसे हमर दाई मन हा खखरा बोदरा धान ला धर के तरिया में धोए बर लेगथे, हे नी? तरिया में धोए बर लेगथे, त पानी में बोरथे, टुकनी वो, हे ना, झिझली में, त खदमोड़थे नहीं, त पूरा बोदरा मन उफल के भगा देथे, ठोस दाना बाँचे रथे। ओसने ढंग के तुमन सब ठोस दाना हो, ठोस दाना मन माड़े हो, अउ बोदरा उफल के भगा गे हे। हमन बोदरा ऊपर में हे, हमन ऊपर गे। एक बार जोरदार जयकारा लगाओ। आयोजक समिति वाले भैया मन चाय घलो पियात हे, नींद मत आए कहिके। तो जोरदार जयकारा के साथ जय जय राम धुनी परिवार की पावन प्रस्तुति। प्रेम से बोलिए गजानन स्वामी की। गौरी के लाला। अब ये भारी सभा आके बचा दे लाज ला प्रभु जी। अब ये सब जने कौन की सने अउ दीवाना, अउ ये तोला मनावना। गौरी के लाला गजानन राम, गौरी के लाला गजानन राम। कौन किसन ले आओ विघ्नहर्ता। राम, गौरी के लाला गजानंद राम, गौरी के लाला गजानंद राम। मुसवा सवारी चढ़ के ओ रामा, आज सभा में आना हो राम, आके लाज बचाना हो राम। कौन किसम ले तोला मनावंव राम, गौरी के लाला गजानंद राम, गौरी के लाला गजानंद राम। सिंधरासुर ला तैं मार गिराए, जग के करे सहाय हो राम, धर्म ध्वजा फहराए हो राम। कौन किसम ले तोला मनावंव राम, गौरी के लाला गजानंद राम, गौरी के लाला गजानंद राम। आज माँ ज्ञान की देवी माँ सरस्वती, अउ कौन किसम ले दाई तोला मनावंव राम, अउ मोर सरस्वती महतारी हो राम, ज्ञान देवइया दाई हो राम। कौन किसम ले तोला मनावंव माँ, मोर सरस्वती महतारी हो राम, ज्ञान देवइया दाई। ए भैया, मयूर सवारी चढ़ के दाई, आज सभा में आना हो माँ, आज लाज बचाना हो राम। कौन किसम ले छठी महतारी हो राम, ज्ञान देवइया दाई हो राम। आज अपन शेरा वाली मैया, अउ कोन किसम ले दाई तोला मनावंव राम, अउ मोर दुर्गा महारानी राम, मोर दुर्गा महारानी राम। कोन किसम ले तोला मनावंव राम, मोर दुर्गा महारानी हो राम, मोर दुर्गा महारानी। ए मैया, कोन किसम ले तोला मनावंव राम, मोर दुर्गा महारानी हो राम, मोर दुर्गा महारानी हो राम। कोन किसम ले तोला मनावंव राम, मोर दुर्गा महारानी हो राम, मोर दुर्गा महारानी। ये भाई, बघवा सवारी चढ़ के ओ मैया, आज सभा में आना हो माँ, आज लाज बचाना हो राम। कोन किसम ले तोला मनावंव राम, मोर दुर्गा महारानी हो राम, मोर दुर्गा महारानी हो राम। आज माँ काली मैया, अउ जय जय जगदम्बा, जय काली मैया राम। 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 पापी मारे धर्म मारे, पापी मारे धर्म मारे, भुइयां के भार उतारे। जय जय जगदम्बा, जय काली मैया राम। जय जय जगदम्बा, जय काली मैया राम। पापी मारे धर्म मारे, पापी मारे धर्म मारे, भुइयां के भार उतारे राम। जय जय जगदम्बा, जय काली मैया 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 राम। तोर आरती उतारन हो, जग तारन जग मा। हो अम्बे मैया। तोर आरती उतारन हो, जग तारन जग मा। ओ अम्बे मैया। हाँ, तोर आरती उतारन हो, जग तारन जग मा। ओ अम्बे मैया। आरती उतारन हो, जग तारन जग मा। ओ अम्बे मैया। झुमरत हावय लाल लगुरवा। झुमरत हावय लाल लगुरवा। नाचत आरती लेवइया हो। या हो नारायणी, तोरे आरती उतारन हो, जग तारन जग मा। ओ अम्बे मैया। तोरे आरती उतारन हो, जग तारन जग मा। ओ अम्बे मैया। तोरे आरती उतारन हो, जग तारन जग मा। ओ अम्बे मैया हो राम। प्रेम से बोले भद्रकाली मैया की जय। प्रेम से बोले अम्बे मैया की जय। प्रेम से बोले सरस्वती मैया की जय। प्रेम से बोले गजानन स्वामी की जय। निश्चय प्रेम प्रतीत जय विनय करे सन्मान हो राम। और तई के कार्य सकल शुभ सिद्ध करे हनुमान हो राम। तई के कार्य सकल शुभ सिद्ध करे हनुमान हो राम। तई के कार्य सकल शुभ सिद्ध करे हनुमान हो राम। तई के कार्य सकल शुभ सिद्ध करे हनुमान हो राम। तई के कार्य सकल शुभ सिद्ध करे हनुमान हो राम। सीताराम सावधान। जय। क्या श्री राम, आज सुंदर प्रतियोगिता में में हमन सम्मिलित होय बर कजरा बांधे से आहत दाई हो। तो हमन पूछेन भैया मन ला, समिति वाले भैया मन ला, भैया प्रतियोगिता काबर करथो जी कहिके। तो मन कथे भैया, हमर गांव के हर मनखे जो हे, राम के तरह योग्य बन जाय, बहिनी मन ह सीता के योग्य बन जाय, एकर सेती प्रतियोगिता ला रखथन कहेन रास राम। तो हमन सोचे, चलो एक आध घड़ी भगवान के भजन करके हमन राम के योग्य बन जाबो। अइसे सोच के एक पावन ग्राम में आहन कहेन रास राम। कथे ना, अजी संत मिलन को जाइए, तजि माया अभिमान। अउ जो जो बनिया जो धरे, कोटि नियत समान कहेन रास राम। जेन जगह में अइसन सत्संग यज्ञ होत राम, ओ जगह में जाय से एक एक पांव जो करोड़ों यज्ञ के समान फल प्राप्त होथे कहेन रास राम। गाँव राम बड़ा मुश्किल से मानुष तन के नइ मिलथे। दो घड़ी परमात्मा के पावन कथा ला सुन के हम अपन मानव जीवन ला कृतार्थ कर लेवन कहेन रास राम। काबर कथे ना, अजी बारी मत हे, हो बड़े रामा, अरे ये शिक्षा दो भाई रे, अउ बिन हरि भजन न भवतरे रामा, या सिद्धांत अपने हो राम। बिन हरि भजन न भवतरे रामा, या सिद्धांत अपने हो राम। बिन हरि भजन न भवतरे रामा, या सिद्धांत अपने हो राम। बिन हरि भजन न भवतरे रामा, या सिद्धांत अपने हो राम। बिन हरि भजन न भवतरे रामा, या सिद्धांत अपने हो राम। गोस्वामी तुलसीदास जी महाराज रामचरित मानस में बात लिखे राम, कथे ते भले नदिया के रेती ला पेर के तेल निकाल ले, तरिया के पानी में मल के लेवना निकाल के घी निकाल ले, ये बात संभव हो सकथे श्री राम। काबर श्री राम? ये विज्ञान के युग हे, वैज्ञानिक के जमाना हे, लेकिन बिना भगवान के भजन बिना ये जीवात्मा के मुक्ति नइ हो सके, कहेन रास राम। तो एक घड़ी आधो घड़ी बुनियाद होती है अउ तुलसी चर्चा राम के कथे कोटि अपराध श्री राम। जतका भी समय मिल सके, परमात्मा के पावन कथा ला श्रवण पान कर ले, कहेन रास राम। जय श्री राम। तो श्री राम, आज मैं आप मन ला सुंदर राम मानस द्वितीय सोपान अयोध्या कांड की कथा के यात्रा कर रहा हूँ, कहेन रास राम। जय श्री तो कथा में कोनो प्रकार से गलती होही, ओला ध्यान मत दो। जेन शब्द आप मन ला अच्छा लगही, वही ला अमल करना हे। काबर कथे ना, राम कथा पर्याप्त न सुनना, बस सांचे में ढलना होगा अउ चले राम के पद चिन्हों पर अब इतिहास बदलना होगा, कहेन रास राम। जय श्री राम। अउ आए हवन पर सती राम, अउ तुमन देखे ल आहू राम। आए हवन पर सती राम, अउ तुमन देखे ल आहू राम। रामे बनवासी के कथा ए भैया, सुने ल आहू सिया राम। रामे बनवासी के कथा ए दीदी, सुने ल आहू सिया राम। आए हवन पर सती के गाँव, तुमन देखे ल आहू सिया राम। आए हवन पर सती के गाँव, तुमन देखे ल आहू राजा राम। रामे बनवास के कथा हे भैया, सुने ल आहू सिया राम। रामे बनवास के कथा हे दीदी, सुने ल आहू सिया राम। राम कथा ला कहत दीदी, परमेश्वर मोरे राम। राम कथा ला कहत भैया, परमेश्वर मोरे राम। आए हवन पर सती के गाँव, तुमन देखे ल आहू सिया राम। आए हवन पर सती के गाँव, तुमन देखे ल आहू सिया राम। रामे बनवास के कथा हे भैया, सुने ल आहू सिया राम। रामे बनवास के कथा हे दीदी, सुने ल आहू सिया राम। राम, ए राम कथा के श्रवण पान करइया करुणामय ममतामय महतारी मन के पावन चरण कमल श्री राम। देवी स्वरूपा बैठे मोर बहिनी मन के पावन चरण कमल मा, दशरथ के समान विराजमान पिता तुल्य बुजुर्ग सियान मन के पावन चरण कमल मा। अउ ये राम जी से बैठे नौजवान साथी हो भैया मन के पावन चरण कमल मा। जब जय राम धनी परिवार पावन राम कजरा बांधा के लइका मन के डहर ले दोनों हाथ जोड़ के प्रणाम हे, स्वीकार करो कहेन रास राम। जय जय। जय सिया राम। अउ ये ज्ञान गंगा के धारा ला परसंती के गली खोर मा बोहइया, भागीरथी के समान मेहनत करइया, आयोजक समिति वाले भैया मन के पावन चरण कमल मा सिया राम। अउ जम्मो झन ला एक सूत्र में बांध के रखइया परम आदरणीय संचालक गुरु जी के पावन चरण कमल मा सिया राम। अउ श्री निर्कयोगी परम निर्णायक गुरु जी मन के पावन चरण कमल मा कहना सिया राम। जय जय। जय अपने राम हरि परिवार के मेरा माता के लइका मन के डाहर ले दोनों हाथ जोड़ के प्रणाम हे, स्वीकार करो कहना सिया राम। जय जय श्री राम। आज मैं अपना सुंदर राम कथा की यात्रा कराए बर जावत हूँ कहना सिया राम। जय जय श्री राम। एक समय के बात हे सिया राम, भगवान भोलेनाथ अउ माता पार्वती जो हे सुंदर कैलाश पर्वत प्रस्थान करन लागे कहना सिया राम। जय जय श्री राम। सीताराम सियावर राम। जय जय श्री राम। अउ चले नगरिया शिव के दुआरिया, बन के पुजरिया राम। रे कंवरिया शिव के नगरिया, बन के पुजरिया राम। चल रे कंवरिया शिव के दुआरिया, बन के पुजरिया राम। चल रे कंवरिया शिव के नगरिया, बन के पुजरिया राम। रिम झिम रिम झिम बरसे। रिम झिम रिम झिम बरसे। रिम झिम रिम झिम बरसे राम। रिम झिम रिम झिम बरसे। सावन के बदरिया राम। चल रे कंवरिया शिव के नगरिया, बन के पुजरिया राम। चल चल रे कंवरिया शिव के दुआरिया, बन के पुजरिया राम। चल चल रे कंवरिया शिव के नगरिया, बन के पुजरिया हो राम। ये जो भगवान भोलेनाथ माता पार्वती के साथ में सुंदर कैलाश पर्वत पर विराजमान हे सिया राम, वही समय माता पार्वती कथे, सुना तो भोला, एक ठन बात कथे तोला, रिस मत करे स्वामी, डर लागथे मोला कथे। अउ गणेश के दाई, का बात तोला बताना वो, नारी प्राणी तो हवन, फेर को झन डर्राना वो, कहना सिया राम। जय जय। माता पार्वती कथे, भोलेनाथ, आप मन रात के राम राम कहिके कहत रथो, राम मोर इष्ट देव कहिके जपत रथो, ए राम कोन ए तेला मोला बने बता देते, निच्चट डरही हवो भोला, अउ ध्यान लगा के समझा देते, कहना सिया राम। भोलेनाथ, आज मोला कथा सुने के मन होथे, मोला कथा सुना देते, कहना सिया राम। अउ मोला कथा, मोला कथा सुना देते भोला, मोला कथा बता देते राम। मोला कथा सुना देते भोला, मोला कथा बता देते राम। मोला कथा सुना देते भोला, मोला कथा बता देते राम। मोला कथा सुना देते भोला, मोला कथा बता देते राम। राम लखन सीता मैया के, राम लखन सीता मैया के कथा सुना देते राम। मोला कथा, मोला कथा सुना देते भोला, मोला कथा बता देते राम। मोला कथा सुना देते भोला, मोला कथा बता देते राम। भगवान भोलेनाथ कथे, पार्वती, आज बड़ दिन में तोला कथा सुने के मन होथे वो कथे। हाँ भोलेनाथ, आज मोला कथा सुने के मन होथे कथे। तब माता पार्वती कब कथा सुनाय लगिस हो? कब कथा सुनाय लगिस भगवान भोलेनाथ ला कथो? तुमन के घांव कथा सुनथो साल में सिया राम? हैं? कमरछठ के दिन हे नहीं, हर षष्ठी दिन कथा सुनथो, लेकिन जब जब व्रत रखथा, तब तब कथा सुनना चाहिए। माता पार्वती तीजा उपास रहिस, तब भगवान भोलेनाथ ला कथा सुनाय लगिस। तब भगवान भोलेनाथ कथे, पार्वती, तोला कथा सुने के मन हे, ठीक हे, लेकिन कथा सुने से पहिली अपन मन के संशय ला दूर करना हे, कहना सिया राम। तो मन के संशय दूर कब होही? जब राम नाम सुंदर करताली, संशय विहंगो रावण हरि। दाई हो, राम नाम के ताली बजाबो, तब ये मन के संशय दूर होही, कहना सिया राम। जय सीताराम सियावर राम। जय श्री तो हम मन राम कथा सुने बर बइठे हन, तो हमरो मन के संशय ला दूर करना हे, कहना सिया राम। जय श्री राम। कइसे चाय पी खसखस वो? चाय पी कइसे संग खसकत हो कथो। आयोजक समिति वाले मन, भैया मन हा तुमन ला बैठी गई चाय पिया हे। अब बड़े बड़े राक्षस ला देखे हो, त हमर संग के कार्यक्रम के का ठिकाना हे नहीं। हमन ला कुछ नहीं आय, केवल रामचरित मानस के पावन कथा ला झांकी के माध्यम से आप मन ला देखाबो। हमर में राक्षस वाक्षस नहीं हे, हे ना? तो ये सीधा सिंपल कथा हे, जेन कथा से हमला शिक्षा मिलथे। एक भाई ला भाई के प्रति प्रेम कइसे होना चाहिए, एक पुत्र ला पिता के प्रति प्रेम कइसे होना चाहिए, एक बहू ला सास के प्रति प्रेम कइसे होना चाहिए, ये सारी ज्ञान की कथा रामचरित मानस में मिलथे। कन्हैया श्री राम। जय श्री राम। तो एक बार दोनों हाथ जोड़ के जोर जयकारा लगा के ताली बजाना हे आप मन ला। काबर? अब निद्रा देवी के आगमन होत हे, हे ना? निद्रा देवी के आगमन होइस त आप कइसनो अच्छा कार्यक्रम रख ले, काकरो चलने वाला नहीं हे। बहुत झन जमाए के शुरू करत हे, रात 12:30 घलो हो गे हे, कतिक बेर ले जागही? अउ उही जागही के चाय पियात बेचारा मन देखत हे। एक घाम नहीं हो तो 10 बजे हो, पर जागो, 1 घंटा जागो कम से कम। ओतिक धुन ले आन भाई हो, हमरो मन के लाज रखो, कहना राम। तो चलो, मन में स्फूर्ति आ जाए, ऐसे जोरदार ताली बजाओ भगवान भोलेनाथ के नाम से, कहना राम। भगवान भोलेनाथ पार्वती की, पार्वती ताली बजा के जयकारा लगा ले, तब ये कथा सुने में तोर मन लगही, कहना राम। अउ लागे राम दरबार, तब बोले लागत खाली खाली राम। अगर जो मैं करो जयकार, नहीं आवे मौका आओ काले राम। नहीं तो ऊपर वाला भी गावे राम, नहीं तो भोले बाबा भी गावे राम। अउ दे ताली भैया, दे ताली दीदी, दे ताली राम। ताली भैया दे ताली, दीदी दे ताली राम। भैया दे ताली, दीदी दे ताली राम। राम लगे राम दरबार, तब बोले लागत खाली खाली। अगर जो मैं करो जयकार, नहीं आवे मौका आओ काले। नहीं तो ऊपर वाला भी गाली, नहीं तो भोले बाबा भी गाली राम। कइसे हो गे? हैं? पचत आगे, हैं? पचत आगे सिया राम। एक लोटा जल, सारी समस्या का हल, हे ना? सब शिव भक्त हो गए आजकल। प्रदीप मिश्र सब लोग बता दिस, कम से कम भाव भक्ति में लगे हुए आदमी हे। मंदिर हे, अइसने पड़ रहा हे, इहाँ साफ सफाई, मंदिर के जीर्णोद्धार हो गया, हे ना? तो आप मन सब शिव भक्त हो, अउ ऊपर वाला गाड़ी भी कभी तो ऊपर डाल देते हो, सीलिंग फैन भर चलत हे, ऊपर वाला सब खड़े हे। एक लोटा का जल, सारी समस्या का हल। तो श्रद्धा भक्ति के साथ में ताली बजाओ, भोलेनाथ को प्रसन्न करना है। काबर? ताली वो नहीं बजाते मेरी माताओं, जिनकी जिंदगी में गम होता है श्री राम। ताली वो नहीं बजाते जिनकी जिंदगी में गम होता है, और ताली तो बजाते हैं मेरी माताओं, जिनकी दोनों हाथों में दम होता है। जोरदार, दोनों हाथ ऊपर, दोनों हाथ ऊपर। अब दे ताली दीदी, दे ताली भैया, दे ताली राम। दे ताली भैया, दे ताली दीदी, दे ताली। लगे राम दरबार का बोले लागत खाली खाली। अगर जो मैं करो जयकार, नहीं आवे मौका आओ काले। नहीं तो भोले बाबा जी वाले, नहीं तो ऊपर वाला जी वाले। दे ताली भैया, दे ताली दीदी, दे ताली राम। दे ताली भैया, दे ताली दीदी, दे ताली राम। दे ताली भैया, दे ताली दीदी, दे ताली। दे ताली भैया, दे ताली दीदी, दे ताली राम। अइसे भोलेनाथ कथे पार्वती, एक समय के बात हे, राजा दशरथ के तीन झन रानी, कौशल्या, सुमित्रा, कैकेयी, अउ तीनों झन रानी मन के चार झन पुत्र होइस, राम, लक्ष्मण, भरत, शत्रुघ्न। आज चारों ललना के आए से राजा दशरथ के अंगना में बड़ा खुशी के माहौल रथे, कहना राम। जय श्री राम। अउ चारों ललना जो हे, राजा दशरथ के अंगना में किलकारी मारत खेलत हे पार्वती, कहना राम। जय श्री ये कथा ला मैं तोला विस्तार से सुनावत हों, ध्यान लगा के सुन, कथे नगास राम। जय जय। अउ ये मन भावन लागे रामा हो, सुहावन लागे राम, मन भावन लागे राम। मन भावन लागे रामा हो, ये सुहावन लागे राम, मन भावन लागे राम। मन भावन पावन लागे। राम गाँव के मन भावन लागे राम, ये सुहावन लागे राम। मोर गाँव के अलियन गलियन हा मन भावन लागे राम, ए सुहावन लागे राम। ये जो चारों ललना मन कथे मैया, अरे ओ मैया, मैया कथे। माता कैकेयी कथे, बेटा राम, लक्ष्मण, भरत, शत्रुघ्न, अरे आज तो बड़ा प्रसन्न लगत हे बेटा, बात का हे कथे। मैया, बड़ दिन हो गए हमन खेल नइ खेलेन माँ, हमन हा इही घर अंगना में सुंदर खेल खेल लेतेन, अइसे मन होथे कथे। जाओ बेटा, इहीच कर खेलहू ना, एती ओती मत जाओ, तो पापा गारी दिही बेटा कथे। राम लक्ष्मण मन कथे, हाँ माँ, हमन इहीच कर खेलबो कथे। ले बेटा, तुमन सुघर खेलो, मैं अपन कक्ष में बाल संवारत हों, कहना दास राम। अउ वही समय में ये दिन रामा, राम लक्ष्मण कहो राम, चारों भैया ये दिन राम। मन भावन लागे रामा हो, ये सुहावन लागे राम, मन भावन लागे राम। राम चारों भाई सुंदर मजा के भैया खेलन लागे राम, गेंद खेलन लागे राम। मन भावन लागे रामा हो, सुहावन लागे राम, मन भावन लागे राम। लक्ष्मण कथे भैया, हरदम हमरो पारी लगत हस के दाम दे बर कथे, त तें झोंक नइ सकत, त तें दाम नइ देबे त कोन दिही कथे। अइसे लक्ष्मण कहाथे, त लक्ष्मण ह कथे, भैया, अब मैं दाम नइ देंव कथे, हाँ, त चल, तें फेंक अब गेंद ला, मैं झोंकत हंव कथे। राम ह झोंकिस गेंद ला, अब राम कथे, देख लक्ष्मण, अब फेर तोर पारी लग गे, अगर ये बाल नइ झोंकबे ना, त फेर तुहिच ला दामा दे लागही कथे। हाँ भैया कथे। अउ वही समय में ये दिन रामा, राम हा ये दिन कहो राम, बाल फेंकने लागे राम। मन भावन लागे रामा हो, ए सुहावन लागे राम, मन भावन लागे राम। ये दे बाल लागे राम, कइसे फेंकने लागे राम, बाल जावन लागे राम। मन भावन लागे रामा हो, सुहावन लागे राम, मन भावन लागे राम। ये राम फेर ओकर हाथ में आ गे। भरत ल कथे, भरत, तें झोंक सकबे ना? चल, तें कैच कर, एला झोंक कथे। राम जब बाल फेंकिस तो बाल कहाँ चल दिस? सीधा महारानी कैकेयी के कक्ष में, कहना दास राम। राम लक्ष्मण भरत शत्रुघ्न कथे, भैया, तें कते डहर फेंक देस गा? अब्बड़ खोजथन, एती ओती नइ दिखे कथे। ठीक हे, तुमन ला नइ मिलत हे, मैं खोज के लाथंव कथे। अउ राम जोन हे, ओ बाल ला लाए बर जथे, कहना दास राम। एती लक्ष्मण भरत शत्रुघ्न तीनों भाई अलग खोजत हे, राम एके झन खोजत हे। ओ तो समझ के जानबूझ के बाल ला माता कैकेयी के कक्ष में फेंके हे, कहना दास राम। अउ राम जोन हे जाके ओ बाल ला लाए के ओती जाके माता कैकेयी के आँखी ला मूंद दिस राम। माता कैकेयी कथे, छोड़ ना बेटा, राम, छोड़ ना गा। वाह, वाह, वाह। तें मोला जान डरेस माँ? तोला नइ जानहूँ बेटा, दुनिया तोर खुशबू से जानथे, त तें ह मोला अपन हाथ से स्पर्श करथस, त मोर पुत्र ल मैं कइसे नइ पहचानहूँ कथे माँ, तें मोला अतिक प्रेम करथस वो? हाँ बेटा, मैं तोला अतिक प्रेम करथों, मोर प्राण से भी ज्यादा प्रिय हस गा कथे। माँ, जब मोला अतिक प्रेम करथस, त मोला एक ठन वचन दे माँ, मोर एक ठन कहना मानबे का कथे ना दास राम। वाह, त एक ठन कथस राम, तोर कहत देरी हे बेटा, मोर देवत देरी नइ हे। त एक ठन कथस, मैं 10 ठन देहूँ कथे। माँ, अइसे विश्वास नइ करों। तें मोर कसम खावा, तब मैं जानहूँ कथे। तें कइसे गोठियाथस लड़का बरोबर राम? मैं तोर कसम खाहूँ बेटा? नहीं माँ, तोला कसम खाए लागही कथे। माता कैकेयी कथे, ठीक हे बेटा, मैं तोर कसम खाथों, त जेन कहे मैं देहूँ कथे। ये दे, माता कैकेयी ये धर ये। ओ समय राम कथे माँ, जेन मैं बात बोलना चाहत हों, जेन बात कहना चाहत हों, ओकर से दुनिया में तोर बदनामी होही कथे। माता कैकेयी कथे, सियाराम, ठीक हे, बदनामी होही तो हो बेटा, पर तेहा खुशी रहे ना, मोर पुत्र खुशी हे, तो मोला कोई फरक नहीं पड़े कथे। माँ, एक ठन अउ बात हे माँ, अगर मैं जेन बात कहना चाहत हंव, ओकर से ए दुनिया के कोनो दाई ददा मन अपन बेटी के नाम कैकेयी नहीं रखे कथे। लगा सियाराम। सियाराम। माता कैकेयी कथे, वहू बात मंजूर हे बेटा, नी रखे त मत रखे, लेकिन मोर परिवार तो खुशी रही ना कथे। माँ, एक ठन अउ बात हे माँ, जेन बात कहना चाहत हंव, ओकर से ए समय तोला विधवा के जीवन में बिताना पड़ही कथे। यानी तोला विधवा के जीवन में गुजारना पड़ सकथे माँ कथे। माता कैकेयी मौन हो गे दाई हो। कोन भारतीय नारी विधवा रहना पसंद करही बताओ? चाहे ओकर पति खाट में उतर रही ना, तो भगवान से विनती करही कि प्रभु, मोर सुहाग ल सलामत रखबे। माता कैकेयी मौन हो गे सियाराम, मौन होय के बाद में वो तो कसम नहीं बचे। माता कैकेयी कथे, ठीक हे बेटा राम, वो रास्ता होय से अगर तोर जीवन में खुशी आथे बेटा, तो मोला मंजूर हे। अइसे माता कैकेयी राम ला वचन दे देथे, धनराज राम। जय जय। परमात्मा राम बड़े सुंदर माता कैकेयी के प्रणाम कर लेथे अउ माता कैकेयी ओला वचन दे दिस, धनराज राम। जय जय। अइसे राम, लक्ष्मण अउ भरत शत्रुघ्न चारों भाई गुरु के आश्रम में शिक्षा ग्रहण करथे सियाराम। जब योग्य हो जाथे, तब राजा दशरथ चारों झन के बर बिहाव कर लिस। अब बर बिहाव होय के बाद में राजा दशरथ जी महाराज सुंदर समाज सहित राजसभा में विराजमान होवन लागे, धनराज राम। जय जय श्री राम। झलमल मा विराजे हवे गंगा मैया हो राम। झलमल मा विराजे हवे गंगा मैया हो राम। मोहनी बरन लागे राम। झलमल विराजे हवे गंगा मैया राम, मोहनी बरन लागे राम। झलमल विराजे हवे गंगा मैया राम, मोहनी बरन लागे राम। मोहनी बरन लागे, मोहनी बरन लागे राम। सावधान! अयोध्या नरेश महाराज दशरथ जी महाराज राज्यसभा में पधार रहे हैं। महाराज दशरथ की जय हो, महाराज दशरथ की जय हो। झलमल विराजे हवे गंगा मैया राम, मोहनी बरन लागे राम। झलमल विराजे हवे गंगा मैया राम, मोहनी बरन लागे राम। झलमल विराजे हवे महाराज दशरथ की जय हो। मोहनी बरन लागे राम। झलमल विराजे हवे गंगा मैया राम, मोहनी बरन लागे राम। ये तो राजा दशरथ जी महाराज के चारों दिशा में जय जयकार होत हे राम। राजा दशरथ प्रसन्न रथे, मंत्री मन ल कथे, मंत्रियों, कथे महाराज, मंत्रियों, आज अयोध्या नगर में सारी प्रजा तो सुखी से हे ना कथे। राजा, जेन नगर के राजा आप जइसे महाराज राज करही, ओ नगर के प्रजा मन ला भला का तकलीफ हो सकथे राजा? आज भूखे ला भोजन, निवस्त्र कपड़ा, सब ला सब कुछ मिलत हे महाराज, कोई प्रजा दुखी नहीं हे, कहना राज राम। जय जय श्री राम। शाबाश मंत्रियों कथे। अउ सुंदर राजा दशरथ जी महाराज राजसभा में राज सिंहासन में विराजमान होवन लागे, कहना राज राम। जय श्री राम। राम एक समय सब सहित समाज रामा, सिया रामा। रघुराज विराजा रामा, सिया रामा। राम सकल सुकृत मूरति नर ना हो रामा, सिया रामा। राम राम सुजस सुनि अति उसाहु रामा, सिया रामा। ये देख राम, एक समय अउ एक बार के बात आदमी पक्का याद रखथे, हे ना? कोई हो, वो बात बहुत याददाश्त रखथे श्री राम। वही प्रकार से राजा दशरथ राज सिंहासन में बैठल हे, लेकिन वो दिन के बात अलग रहा हे। राजा दशरथ सिंहासन में बैठे रहा दाई हो, बगल में दर्पण माढ़े रथे, हाथ अइसे करत करत वो दर्पण में ओकर हाथ पर जथे, तब दर्पण ल धरिस तब राजा दशरथ जी महाराज का करिस श्री राम? हम हम सब दर्पण धर के का करथन? अपन मुखड़ा ला देखथन, हे नहीं? कोनो प्रकार के कभी ओला पूरा करथन। वही प्रकार से राजा दशरथ जी महाराज के मुकुट तिरछा हो जाय रथे, महाराज सोझिया गे, फेर दोबारा दर्पण देखिस, त दोबारा देखिस त का मिलिस ओला? राम श्रवण समीप भयो शिव केसा, रामा सिया राम। रम मनहु जरठ पनास उपदेसा, रामा सिया राम। रम मंगल भवन अमंगल हारी, रामा सिया रामा। ये जइसे राम कान करके बाल ह पाक जाय रथे। आजकल बाल पाके कोई ठिकाना नहीं हे। ओ ह त्रेता युग के बात आय हो। तो राजा दशरथ कहिस कि हे भगवान, अब तो मोला मोर चौथापन संकेत करत हे। मैं लगथे राजपाट चलाय के योग्य नहीं रह गेंव। एकर से अच्छा तो राम मोर बड़े बेटा हे। अइसे भी अयोध्या के राजपाट चलाय के योग्य हो गे हे, कह ना राम। जय जय सिया तो मैं अपन जीते जी राम ल अयोध्या के राजपाट दे देथंव। अइसे राजा दशरथ जी महाराज सुंदर मन में विचार करथे श्री राम। राजा दशरथ आत्मनिरीक्षण करके जान डारिस कि अब मैं राजपाट करे के योग्य नहीं कहिके। लेकिन हमर जइसे कलयुग के मनखे मन काबर दर्पण देखथन, अपन ऊपरी औरा संवारथन श्री राम। लेकिन वास्तव में रामचरित मानस रूपी दर्पण ला पढ़े सुने से हमर जीवन के कतको बुराई ह दूर हो सकथे, कह ना राम। जय जय। ये ले, राजा दशरथ जी महाराज ए बात ला मंत्रिमंडल में प्रस्ताव करिस। मंत्रिमंडल के जम्मो सदस्य मन कहिस कि महाराज, आप धन्य हो, आप अपन जीते जी राम ल अयोध्या के राजपाट दे दो, ताकि आपके जीवन सफल हो जाही, कह ना राम। जय जय। ओ बात ल सुन के राजा दशरथ जी महाराज कथे, ठीक हे मंत्री हो, आप मन के विचार भी ठीक हे, लेकिन एकर लिए गुरु वशिष्ठ जी के परामर्श लेना भी जरूरी हे। काबर, ओकर का विचार हे, जाके से पूछना चाहिए, कह ना राम। जय जय। चलो महाराज, गुरु वशिष्ठ जी के पास में चलते हैं, कह ना राम। जय जय। और महाराज दशरथ जी महाराज मंत्री मन के साथ में सुंदर गुरु वशिष्ठ जी के पास में चलन लागे, कह ना राम। जय जय श्री राम। रे री लो, रे री लो, रे री लो राम। रे री लो, रे री लो, रे री लो राम। रे री लो, रे री लो, रे री लो राम। रे री लो, रे री लो, रे री लो राम। हाँ, रे री लो, रे री लो, रे री लो राम। रे री लो, रे री लो, रे री लो राम। रे री लो, रे री लो, रे री लो राम। रे री लो, रे री लो, रे री लो राम। बस्तरिया मोर संगवारी, बस्तरी मोर संगवारी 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 राम। हाँ, रे लो गाबो कर्मा गाबो सुआ अउ ददरिया, रे लो गाबो कर्मा गाबो सुआ अउ ददरिया। तात धिना धिन मांदर बाजे बजा रे मांदरिया राम। तात धिना धिन मांदर बाजे बजा रे मांदरिया राम। रे लो गाबो कर्मा गाबो सुआ अउ ददरिया, रे लो गाबो कर्मा गाबो सुआ अउ ददरिया। तक धिना धिन मांदर बाजे बजा दे मांदरिया राम। तक धिना धिन मांदर बाजे बजा दे मांदरिया। राम, तात धिना धिन मांदर बाजे बजा रे मांदरिया राम। तात धिना धिन मांदर बाजे बजा रे मांदरिया राम। तक धिना धिन मांदर बाजे बजा दे मांदरिया राम। तक धिना धिन मांदर बाजे बजा दे मांदरिया राम। ये दे, गुरु वशिष्ठ जी के आश्रम में पहुंच गे। मंत्री मन अनर मन ल देखथे, कथे, बुधारू कथे। का तो आ तो कथे, काय जी? कस सिया राम, ओ पहित तो सोमवार हे, का कथे? मैं भी यहाँ परसंती पहली बार आत हंव, अउ वहू सुने हंव तो परसंती करेली अउ बलोदी के मंच में जाबे ना, रात भर पब्लिक नइ छोड़े भई, हाँ। अइसे तो किस में हे ना, देखे बर आहू कथे, अउ ये देख, अच्छा, अच्छा, अच्छा कथे। खैर, अब रात हो गे हे त कइसे करबे? सुतइया मन सुत गे हे। एमन लक्ष्मण थोड़े ना। लक्ष्मण हा भगवान राम के सेवा में गिस, त पूरा 14 साल ले न रात सुतिस, न दिन सुतिस, परमात्मा के सेवा त्याग कर दिस सिया राम। ओइसन कहाँ पाबे कथे। खैर कोई बात नहीं हे जी, गुरुदेव आश्रम में हे कि नहीं, एला पता कर कथे। हाँ, चल तो देखथन कथे। मंत्री मन गुरुदेव ला देखिस, ओ तो वहाँ भगवान के ध्यान करत हे, सुंदर जाके प्रणाम करन लागे कथे ना सिया राम। प्रणाम गुरुदेव, प्रणाम। आयुष्मान भव राजन। कस मंत्री हो, कइसे ढंग के हो मंत्री हो कथे। का बात ला बताबे गुरुदेव, हमर मन के साथ में महाराज घलो आहे, कनगा सिया राम। जय श्री राम। राजा दशरथ जी महाराज जाके सुंदर प्रणाम कथे गुरुदेव, प्रणाम गुरुदेव। आयुष्मान भव। सुनाओ महाराज, आपके आने का कारण क्या है कथे। गुरुदेव, अब मोला मोर चौथापन संकेत करत हे गुरुदेव, मैं राज पर चलाए के योग्य नहीं रह गेंव। एकर सेती मन में सोचे हंव कि राम मोर बड़े बेटा हे, तो राम ला सुंदर अयोध्या के राजा बना देतेंव, कहना सिया राम। राजा, ये तो आपके तो उत्तम विचार हे। धर्म नीति के अनुसार सिया राम, ज्येष्ठ पुत्र ही राज्य के उत्तराधिकारी होथे, कहना सिया राम। आप बहुत अच्छा ढंग से विचार करे राजा, एमे शंका करे के कोई बात नहीं हे। गुरुदेव, एकर लिए आप मन सुंदर शुभ मुहूर्त बता दो, कोन घड़ी में राम के राज तिलक शुभ रही, कहना सिया राम। जय जय श्री राम। अउ राम हे, राम हे, राम हे, राम हे राम। राम के भजन में मन लगाई गले। राम। राम हे, राम हे, राम हे, राम हे राम। राम के भजन में मन लगाई चले हो राम। गुरु वशिष्ठ हे दिन कइसे बगा हो राम। सुंदर मुहूर्त भैया दिखन लागे राम। राम हे, राम हे, राम हे, राम हे राम। राम के भजन में मन लगाई चले हो राम। राजा, एकर ले ना मुहूर्त देखे के जरूरत न लगना। आप जेन घड़ी में राम के राज तिलक करना चाहत हो महाराज, वही घड़ी बड़ा शुभ रही। बल्कि जाओ, राज तिलक की संपूर्ण तैयारी करवाओ। गांव गांव, नगर नगर में राम राज्य के निमंत्रण भिजवा दो। गली खोर चौक चौराहा में तोरण पताका लगा कर सजवा दो। और सुनो, राज तिलक के समय जितना भी पूजा के सामग्री है, पूरे सामान तैयारी करवा के रखना, क्योंकि कल ही राम का राज तिलक होना है। है ना, राम? जय जय। ओ बात को सुनिस राजा दशरथ जी महाराज प्रसन्न हो गए। ओ मंत्रियों, महाराज प्रणाम राजा। मंत्रियों, जाओ, जाकर गांव गांव, नगर नगर में राम राज्य के निमंत्रण दे दो। गली खोर चौक चौराहा तोरण पताका लगा कर सजा दो। और सुनो, राज तिलक के समय जितना भी पूजा के सामग्री लगती है, पूरा सामान तैयारी करके रख लेना, क्योंकि कल ही राम का राज तिलक होना है। है ना, श्री राम। मंत्री मन कथे, महाराज, काली से राम महाराजा बनही? हाँ मंत्रियों, कल से अयोध्या के राजा राम होंगे, कहना श्री राम। जय जय श्री राम। काली से राम राजा बनही कहिके सुनिस मंत्री मन तहन खुशी ला का पूछे श्री राम। जतिक बेर ले मंत्री मन सुने, ततिक बेर ले सोचथे, का आन, का जान, कोन ला लेसन, कोन ला पूछन, कइसे करन? अइसे मंत्री मन मगन होगे, कहना श्री राम। जय जय श्री राम। अउ दोनों झन मंत्री मन सुंदर खुशी के मारे कइसे जावन लागे, कहना श्री राम। जय जय। ये राम राजा भैया हे रामा। अउ ये राम राजा पाबो। ये राम राजा भैया हे रामा, ये राम राज पाबो। राम, ये राम राजा भैया हे भैया, ये राम राज पाबो राम। ये राम राजा भैया हे भैया, ये राम राज पाबो राम। बघवा बइला हो, बघवा बइला एती घाट म जुरमिल पानी पिवइया हे राम। ये राम राजा भैया हे भैया, ये राम राज पाबो राम। ये राम राज भैया हे संतो, ये राम राज पाबो राम। ये राम राज भैया हे भैया, ये राम राज पाबो राम। ये राम राज भैया हे दीदी, ये राम राज पाबो राम। ये दे मंत्री मन जाके कइसे जाए सुंदर नेवता देवन लागे। दोनों झन मंत्री मन एक ठन पारा में गे हे, कथे लगा श्री राम। जय जय श्री राम। सुनो, सुनो, अवधपुर के पुरवासी मन ला झारा झारा नेवता हे। ओकर साथे साथ ग्राम परसंती के जम्मो दाई दीदी भाई बहिनी मन ला घलो झारा झारा नेवता हे। काली महाराज दशरथ के बड़े बेटा राम के राज तिलक होने वाला हे। गांव भर में पूरा झारा झारा आवाज चाहू हो। दोनों झन मंत्री मन नेवता देवत हे, जिकर कर के कपाट लगे, तेकर माटी पत्थर रखत हे, कर रखत हे, कहने का श्री राम। जय जय श्री राम। काबर सुनना परे नहीं गा, नेवता ल जानही तब वो मन ही बिचारी मन हे। अइसे मनखे मन कथे, सुंदर नेवता देवत रहा। दू झन पनिहारिन मन बोरिंग में पानी भरत रहा कथे। आई कजरा बाजी, अइसन तो दीदी कथे। काय या? काली पीदा खेला बनाया। तिहार मानत कइसे लागथे, हाका पारे स्वागत को कथे। पार रे बैरी, हम नी सुने हन या, हो गई चिल्लाई, नी सुने हन। चल तो भला जा, बुझबो कथे। आइए भैया, अइसन दबा कथे। वाह, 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 कहा को नहीं है, काबर चिल्लावत हो? कसगा, का तिहार मानत हे ते मुंधरा ला का परत हो? ले गांव भर के मनखे मन सुन डरिस। नी आहे तो मन सुन डरिस। अउ वो मन यही कर खड़े ते मन नी सुने हे। खैर कोई बात नहीं, अभी पता चल जाथे तुम्हारा राजा के पास में चलो ले कथे। तोर पाँव परथन भैया, हाथ जोड़थन गा, ईमान से भैया, चलो मत बता दे कथे। कसगा, हमन नी सुने हन, तेकर से भी तुमन ला बने प्रेम से पूछत हन, त तुमन हा बताए छोड़ के मार पिट पिट करत हस। आई बताई दे का होई गा कथे। अरे बात अइसन हे वो, कस वो, राजा के बड़े बेटा राम ला जानथो वो? राम ला, आई राम ला नहीं जानबो भैया। राम संग में खेले खाए तो राम ला कइसे नहीं जानबो गा? नहीं जानबो का एक राग लमात हस, तू ही राम का अयोध्या के राजा बनत हो। हमर देश में, गांव में, नगर में राम राज आने वाला है। राम राज, आई काला कथे भैया राम राज ला। ले तो, अब एमन ला कोन समझा? अरे राम राज ओला कथे नोनी हो, बघवा, बइला, कुकुरा, बिलइया, होड़ा, नेड़ा, जम्मो झन झुल झुल के एक एक ठन कटोरा पानी पिया इसे राम, ओही ला राम राज कथे। हमर कहे के मतलब हे, ऊंच नीच, छुआछूत के भेदभाव मिटा जाही, सब में भाईचारा के प्रेम बन जाही, ओही ला राम राज कथे। अइसे करो नोनी हो, काली मुठेरा हे तुमन आहू, राजा घर के कारोबारी, कोनो प्रकार के निंदा फजत नहीं होना चाहिए कथे। आई, तो कइसे गोठियाथस भैया? घर के बूता काम ला छोड़ के, तो हम मुठेरा ला का बूता करबो गा कथे। राजा घर के बखरी के पाना हम पगला के नोनी हो, अउ काट लो, करो, बरी बनाओ कथे। तारगा के आय सबको झेत हो कथे। अरे, जब राजा हा गांव भर ला निमंत्रण दे हे बिचारा हा, त वहाँ व्यवस्था पानी करे लागे नहीं। वहाँ बोरा बोरा दार बोरा आगे हे श्री राम। अहू, त कोनो धोहू, कोनो पीसो, कोनो पिसान सानो, कोनो फट्टा, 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 फट्टा। स्वामी जब बखू कहने वाला श्री राम। जय जय श्री राम। अइसे तो बात हे भैया, लेगा, हमन जल्दी आबो। तुमन बिल्कुल चिंता फिकर मत करो भैया, कथे। ए डहर मंत्री मन सुंदर चौक चौरा का तोरन पताका लगाए बर धरलिस कहने का श्री राम। जय जय। अउ वही समय में मंत्री मन रामा नगर ला कइसे सजावत हे राम। ए राम राज अवइया हे भैया, ए राम राज पाबो राम, ए राम राज अवइया हे संतो, ए राम राज पाबो राम, ए राम राज अवइया हे दीदी, ए राम राज पाबो राम। ये तो चारों दिशा में राम राज्य के खुशी छा गे, लेकिन ये खुशी कोन ला रिसियावत हे? ऊंच निवास नीच करतूती, देख न सके प्रभु। जब देवता मन सुनिस राम अयोध्या के राजा बनने वाला हे कहिके, तो देवता मन एक जगह ये सकलावत हे, कहना बा श्री राम। जय जय। अउ प्रभु राम की कृपा से राम सब काम हो रहा है राम। प्रभु राम की कृपा से सभी काम हो रहा है राम। प्रभु राम की कृपा से सब काम हो रहा है राम। प्रभु राम की कृपा से सभी काम हो रहा है राम। कहते हो तुम कन्हैया, कहते हो तुम कन्हैया, सब काम हो रहा है राम। प्रभु राम की कृपा से सभी काम हो रहा है राम। प्रभु राम की कृपा से सभी काम हो रहा है राम। ये दूसरा देवता मन सकला गे हे। भगवान भोलेनाथ कथे विष्णु जी, ये तो बड़ा चल चलत हे। जेन खातिर राम अवतार ले हे, वो तो भुला के माया मोह फंस के राजपाट भुलावत हे। अब का उपाय करबो कथे। विष्णु जी कथे, भोलेनाथ, एकर लिए देवी सरस्वती के आह्वान करथन। ए काम ला सिर्फ उही बना सकथे, कहना गा श्री राम। जय जय। ब्रह्मा जी कथे, भोलेनाथ कहत तो उही बात सिरतोन हे। चलो, देवी सरस्वती के आह्वान करथन, ए कार्य ला उही बना सकथे, कहना गा श्री राम। जय जय। आज देव डबल सुंदर माता सरस्वती के आह्वान करथे। त्राहि माम, त्राहि माम, त्राहि माम, कहना गा सिया राम। सीताराम सियावर राम। जय। अउ सरस्वती मैया के राम पैया परत हवों राम। सरस्वती मैया के रामा पैया परत हवों राम। सरस्वती दाई के रामा बिनती करत हवों राम। सरस्वती दाई के रामा बिनती करत हवों राम। राम दोनों हाथ जोड़ के मैया राम, सिया राम, दोनों हाथ जोड़ के मैया आरती करत हवों राम। सरस्वती मैया के रामा पैया परत हवों राम। सरस्वती दाई के रामा बिनती करत हवों राम। ये दूसरा, आज देवता मन के आह्वान में माता सरस्वती देवलोक पहुंच गे अउ देवता मन ल कथे, कइसे आप मन के मुखमंडल उदास लगत हे देवता हो, कारण का हे कथे। भगवान भोलेनाथ कथे, देवी सरस्वती, देखत हस राम ला, जेन खातिर अवतार रहे, ओला भुला के आज राजा बने बर जावत हे, एकर ले का उपाय करना चाहिए कथे। भगवान विष्णु कथे, देवी सरस्वती, ए उपाय ला तिही कर सकथस, काबर अउ कोई ये उपाय ला दूसरा नहीं कर सके। ब्रह्मा जी कहे, देवी सरस्वती, जाओ, ये जग के उद्धार के कारण ये कार्य ला आप ला करना पड़ही, एमे तोला कोनो प्रकार के दोष नहीं लगे, कह लगा श्री राम। जय जय। काबर जब जब होई धरम की हानि, बाढ़े असुर अधम अभिमानी, अउ तब तब प्रभु धरहु शरीरा, हरहु नाथ मम सब जन पीरा। जब जब ये धरती के अत्याचार बढ़थे, तब तब भगवान ला अवतार लेना पड़थे, कह लगा श्री राम। जय जय। माता सरस्वती कथे, ठीक हे देवता हो, मैं जग के उद्धार के कारण जाके काम ला कइसनो प्रकार से बनावत हों, कह लगा श्री राम। जय जय। अउ माता सरस्वती जो हे देवता मन के निवेदन स्वीकार करके अवधपुर चलन लागे, कह लगा श्री राम। जय जय। वही समय में हो रामा मैया हे दिन राम, देवलोक गा भैया चलन लागे हो राम। सरस्वती मैया के रामा पैया परत हवों राम। सरस्वती दाई के रामा बिनती करत हवों राम। ये दूसरा, माता सरस्वती कहाँ पहुंच गे? अवधपुर में। तो जब अवधपुर में पहुंचिस श्याम, तो माता सरस्वती मन में विचार करथे, काकर मति ला फेरों, काकर बुद्धि ला पलटों। अइसे माता सरस्वती मन में विचार करथे, तो ओकर कोन नजर पड़िस? महारानी कैकेयी के दासी रथे, जेकर नाम मंथरा, उही मंथरा के मति ला फेर देथे, कह लगा श्री राम। जय जय। अउ सारा अवगुण ला कूट कूट के भर दिस। माता सरस्वती देवलोक प्रस्थान करथे, ए डहर मंथरा के मति फिर जथे श्री राम। अजी नाम मंथरा मन मति रामा, चेली कैकेयी के। अउ जस पेटारी ताही के रामा गई गिरा मति फेरी हो राम। जस पेटारी ताही के रामा गई गिरा मति फेरी हो राम। राम जस पेटारी ताही के रामा गई गिरा मति फेरी हो राम। जस पेटारी ताही के रामा गई गिरा मति फेरी हो राम। ओ जस पेटारी ताही के रामा गई गिरा मति फेरी हो राम। जस पेटारी ताही के रामा गई गिरा मति फेरी हो राम। ये जस राम मंथरा के मति फिर गे। ए डहर अवधपुर में सुंदर राम राज्य के उत्साह मंगल मनावा जावत हे, कह लगा श्री राम। जय श्री राम। मंथरा ला का मालूम, जब मंथरा अवधपुर के गली खोर ला देखिस तब सोचथे, आहा, का ये दाई, इहाँ के नर नारी मन सुंदर से मंगल गीत गावत हे, जगह जगह बधाई बाजा बाजत हे, इहाँ के चौक चौराहा म तोरन पताका लगे हे। हे भगवान, का के खुशी मनावत हे दाई। कोनो ला रखो, एक भाखा पूछ लेतेंव, मोरो मन ह मान जतिस, कह लगा श्री राम। जय जय श्री तब मंथरा के नजर काकर ऊपर पड़िस? मंत्री मन ऊपर। मंथरा कथे, अइये बाबू, अई सुन तो बेटा, सुन तो रे कथे। मंत्री मन कथे, कोन चिल्लाथे यार? दिन भर हलाकान करथे भैया, इहाँ खवई पियई के ठिकाना नहीं, फेर कोन बलावत हे कथे। अई मैं हरों गा कथे। वाह, ते हरस वा, अउ ते कहाँ अथस, कहाँ जाथस? अब्बड़ दिन में दिखत हस दाई, ईमान से बोल, पाँव परत हँव दाई, पाँव परत हँव। अई खुशी रह बेटा, खुशी रह गा, जुग जुग जियो रे मोर लाल कथे। कस वो, काबर चिल्लावत हस, का बात हे कथे। कस बेटा, आज अवधपुर के गली खोर ला देखथों गा, इहाँ के नर नारी मन सुंदर सुमंगल गीत गावत हे। आहा, जगह जगह बधाई बाजा बाजत हे। ए चौक चौरा म तोरन पताका लगे हे। कस बाबू, का के खुशी मनावत हे बेटा? मंत्री कथे, देखत हस एकर ताकत ला। सियान आदमी जादा जोर से मत गोठिया कहत हँव, मार चचकार के फेंकत हे। कस वो, आज ये तैयारी होत 15 दिन होगे, अउ आज नइ सुने हस कथे। काबर दमकथव सियाराम, सुनते हँव त काबर पूछते हँव बेटा? सियान आदमी, बता देते त मोरो मन ह बांच जतिस कथे सियाराम। ओ समय मंत्री मन कथे, बात अइसन हे वो, महाराज दशरथ के बड़े बेटा राम जो हे, अयोध्या के राजा बने बर जावत हे, ओकर सेती उत्साह मंगल मनावत हे। चल, तहूँ जल्दी तैयार हो जा, अउ ये राम राज के खुशी में शामिल हो जा। लखन दास राम। जय जय श्री राम। राम ह राजा बनत हे, अउ तैं कइसे कर राम जरूर बन गोठियाथस। बने तो कहत हँव, राम राजा बनत हे, राजा बनत हे कहत हँव, लखन दास राम। जय जय श्री राम। ओतका बात ला सुनिस दाई हो। मंथरा के हाथ गोड़ में पीरा हमा गे, ओकर हाथ गोड़ में पीरा गे, कथे परमात्मा, आज ये का होगे भगवान, ये तो बड़ा अनर्थ होवत हे। जेन ला पाल पोस के बड़े करे, ओला ननिहाल भेज के चुप्पे चुप राम ला राजा बनावत हे, लखन दास राम। जय जय। हे भगवान, कइसे ढंग के काम ला बिगाड़े परमात्मा, अइसे मंथरा जो हे मन में सोचे बर लग गे, लखन दास राम। जय जय। अउ सोचत सोचत महारानी कैकेयी के महल में जावन लागे, लखन दास राम। जय जय श्री राम। सिया राम, हरे रामा, हरे रामा, सिया रामा, हरे रामा, सिया रामा, सिया रामा, हरे रामा। सिया रामा, हरे रामा, सिया रामा, हरे रामा, राम। राम सिया रामा, हरे रामा, हरे रामा, सिया रामा। सिया रामा, हरे रामा, हरे रामा, सिया रामा। राम हरि भजन लगा ले। राम राम राम। प्रभु भजन लगा ले। राम राम राम। हरि भजन लगा ले। राम राम राम। प्रभु भजन लगा ले। राम राम राम। चेला तर जाए राम। हरि भजन लगा ले। मुक्ति मिल जाए राम। हरि भजन लगा ले राम। सिया रामा, हरे रामा, सिया रामा, हरे रामा, हरे रामा, सिया रामा, सिया रामा, हरे रामा हो राम। ये विश्राम, माता कैकेयी शयन कक्ष में विश्राम करत रहय। इस समय मंथरा जाके बाहटी में बैठ के तिरिया चरित्र करके आंसू ढरकावन लागे, लखन दास राम। जय जय श्री राम। मैं अइसन दुख ला नइ जाने रहितेंव बेटी, मैं अइसन दुख ला नइ जाने रहितेंव। अइसे मंथरा जो हे, तिरिया चरित्र करके आंसू ढरकावत रहय, लखन दास राम। त महाराज निकल के देखथे, अई दासी माँ, अई तोला कोन का कहि दिस या? कइसे लागत हे? काबर चिटपुट नइ करत हे? अउ जब तक तैं अपन दुख ल नइ बताबे, तब तक मैं कइसे जानहूँ, लखन दास राम। जय जय श्री राम। माता कैकेयी मंथरा ला बार बार पूछन लागे, लखन दास राम। जय जय श्री अरे हंस गोठिया ले, अनमोल बता ले राम। हंस गोठिया ले, अनमोल बता ले राम। ए उदासी माँ, काबर होगे उदासी राम? ए उदासी माँ, काबर होगे उदासी राम? हंस गोठिया ले वो, अनमोल बता ले राम। हंस गोठिया ले वो, अनमोल बता ले राम। ए उदासी माँ, काबर होगे उदासी राम? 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 माता कैकेयी। मंथरा ल बार-बार पूछथे सियाराम, लेकिन मंथरा जवाब नइ दे। महारानी कैकई घबरा के कथे, दासी माँ, महाराज तो ठीक हे ना? राम, लक्ष्मण, भरत, शत्रुघ्न चारों भाई तो कुशल हे कथे। अई, राम के छोड़ काकर कुशल के बात ल पूछथस महारानी? आज भगवान कौशल्या बर बहाना हुआ, जेन राम ल राज्य मिलत हे। दासी माँ, राम ल राज्य मिलत हे? अगर सचमुच में राम ल राज्य मिलत हे तो बता, मैं तोला मुँह मांगे इनाम दूहूँ। तैं जानथस ना, राम मोर सबसे प्यारा पुत्र हे। तीनों महतारी में से राम मोला सबसे ज्यादा प्रेम करथे यार। मैं ओकर प्रेम के परीक्षा लेके देख रहे हूँ। ए दुनिया में कोनो ला बहू बेटा मिले तो राम जइसे बेटा अउ सीता जइसे बहू मिले सियाराम। पर राम के राज्य से तोला का दुख हे? तोला कोनो तो सुरता नइ हे। पुत्र विदेश में हे। अरे कि राजा के चाल ल देख, बिना भरत के चुपे चुप राम ला राजा बनावत हे। अउ ये जम्मो चाल राम के महतारी के हरे। तेकर सेती राजा तोर संग जरे जबान में गोठियावत हे, कह ना सियाराम। मंथरा जो हे राम के बारे में अइसे शब्द बोलथे, जेन ला महारानी कैकई सहन नइ कर सके। क्रोध में आके कथे, "ए दरबारी, चुप रह, अगर दूसरइया बोलबे, तो जीभ ला निकलवा के फेंकवा दूहूँ," कह ना सियाराम। माता कैकई गुस्सा में आके मंथरा ल एक लात मार देथे। मंथरा कथे, हे भगवान, सत्य बात बोलत हे, मोर ऊपर लाठी बरसत हे, मोला का करे बर हे? कोनो राजा बने, एक दासी छोड़ के थोड़े रानी बन जाहूँ, कह ना सियाराम। तब ओ समय माता कैकई ओ समय के बात ला याद करथे सियाराम। जेन समय माता कैकई प्रभु राम ला वचन दे रथे, कह ना सियाराम। माता कैकई उही बात ला याद करन लागे, कथे ना सियाराम। हरि भजन गुण गाना, अउ माया मा झन तैं भुलाना। प्रभु भजन गुण गाना, माया मा झन तैं भुलाना, नहीं तो पड़ही रे पछताना। मयारू भैया, रामे भजन गुण गाना। मयारू दीदी, हरि भजन गुण गाना राम। हरि भजन गुण गाना, माया में झन तैं भुलाना। प्रभु भजन गुण गाना, माया में झन तैं भुलाना, नहीं तो परही रे पछताना। मयारू ग भैया, हरि भजन गुण गाना। मयारू दीदी, रामे भजन गुण गाना। मयारू भैया, प्रभु भजन गुण गाना। ओ समय के बात ला माता कैकई मन में विचार करके सियाराम मंथरा कथे, दासी माँ, तैं आज कइसे गोठियाथस? ए बात ला स्पष्ट बता। भरत शपथ तोहि सत्य कहूँ रामा, अउ ये परहरि कपट दुराउ, हरष समय विस्मय करत, कारण मोहि सुनाओ, कह ना सियाराम। तोला भरत के सौगंध दासी माँ, ए खुशी के समय तैं काबर अइसन विस्मय करथस कथे। ओतका बात ला सुन के मंथरा कथे, महारानी, एक घांव मोर जम्मो आशा पूरा हो गे। पर दूसरइया बोल परे तो जीभ घलो नइ रहय। पर तोर भविष्य ल देख के एकर सेती बात ला बोल परे हंव। तैं राम ला बेटा हे, बेटा हे कथस, सत्य बात हे। समय पाके शत्रु घलो मित्र बन जथे। पर मोला एक चीज बता, राम तोर कइसन बेटा हे? आई, ओ तो मोर सौत बेटा हे। ओकरे सेती तो कहत हे सियाराम, सौत भला पर सौत के लइका भला नहीं। काली राम राजा बनही तहाँ लक्ष्मण ओकर उत्तराधिकारी होही। अउ तुमन महतारी बेटा मिलके ए घर में नौकरी करबे, चाकरी करबे, त तोर संस्था समझाता नहीं, कह ना सियाराम। मंथरा जोन हे सैकड़ों सौत के कहानी सुना के माता कैकई के मन ला भरमा देथे सियाराम। माता कैकई घबरा के कथे, दासी माँ, तैं जानथस ना, मोर सरल स्वभाव हे। अउ करो तो बताओ, काय ला करो कथे। भाई, डर्रा में काम थोरे बर होही बेटी, हिम्मत कर। महाराज कर तो दू ठन वरदान प्रार्थी रखे हे। दोनों वरदान ला मांग के तोर मनोरथ ला पूरा कर ले, कह ना सियाराम। दू ठन वरदान, पर दू ठन वरदान मांगहूँ का या? आई, एक से मांगबे भरत बर राज्य, अउ दूसरा में राम ला 14 साल के बनवास। जा, तोर जम्मो 16 सिंगार ला उतार दे, अउ जाके कोपन में घर पर लगा के सुत जा, कहे ना। तब ओतका बात ला सुन के माता कैकई कथे, दासी माँ, आज मोला अइसे लगथे या, कोनो जनम के मोर महतारी रहिबे तइसे, मोला सुंदर अंतर बतावत हस, काबर तोर बात नइ मानहूँ, कह ना सियाराम। अउ महारानी कैकई मंथरा के भड़कौनी में आ रथे, कह ना सियाराम। अउ सुमत में बनथे तेकर बेमत मा सिराथे राम, अउ जाथे का बिगाड़े मन के बनत ला जुझाथे राम। अइसने भड़कौनी में माता कैकेयी घलो आ जाथे कन्याश्रम। जय जय। अउ परबुधिया हो गे रे, नर तन ला पाके परबुधिया हो गे रे। परबुधिया हो गे रे तैं हा, नर तन ला पाके परबुधिया हो गे राम। परबुधिया हो गे रे तैं हा, नर तन ला पाके परबुधिया हो गे राम। परबुधिया हो गे रे तैं हा, नर तन ला पाके परबुधिया हो गे राम। दुनिया में आके माया मा भुलाए राम। दुनिया में आके माया मा भुलाए राम। ए हरि भजन ला छोड़ के परबुधिया हो गे रे तैं हा, नर तन ला पाके परबुधिया हो गे राम। परबुधिया हो गे रे तैं हा, नर तन ला पाके परबुधिया हो गे राम। परबुधिया हो गे रे तैं हा, नर तन ला पाके परबुधिया हो गे राम। परबुधिया हो गे रे तैं हा, नर तन ला पाके परबुधिया हो ये विश्राम अवधपुर के प्रवासी मन सुंदर राम राज्य के शुभ इंतजार करत रहय। ओही समय संझा के बेरा म राजा दशरथ घलो सोचथे, चल, ए शुभ समाचार जाके महारानी कैकेयी ला सुना देथों कथे। काबर? राजा दशरथ के सबसे प्रिय नारी महारानी कैकेयी हरे कन्याश्रम। जय जय। तो बड़ा प्रसन्न मन से जावत रहा बेचारा हा। मोर बेटा हा राजा बनत हे, अइसे प्रसन्न रथे, है ना? तो राजा दशरथ जावत रहा, दादा बीच में मंथरा से मुलाकात हो गे। कथे दासी माँ, देख रे कइसे उदास बइठे हस, अउ महारानी कैकेयी कहाँ हे? कथे, महूँ कहाँ जानहूँ महाराज, काबर गुसियात हे, हम सब जरा जबान में गोठियावत हे। अउ ये बात महल मात सजा के कुंभ में खलखल लगा के सुते हे कथे। राजा दशरथ कुंभ भवन के नाम सुन के घबरा जथे श्री राम। ओकर पाँव आगू बढ़े लगे रे। जाके देखथे, महारानी कैकेयी फटे पुराना वस्त्र पहिर के जमीन पड़े रहय। जाके कथे, हे प्रिय आदमी, हे सुनैनी, हे गजगामिनी, काबर निसाहस महारानी कन्याश्रम। जय जय। चलू जा महारानी कैकेयी, हमर बेटा राम अयोध्या के राजा बनत हे। ए खुशी तोर बिना तोरा लगत हे। बोल, तोला का चाहिए? मोर ये बड़े साम्राज्य की संपत्ति, बोल कैकेयी, तोला का मांगना हे? मांग ले कथे कन्याश्रम। महारानी कैकेयी चितो कोट नइ करे। राजा दशरथ जी महाराज कथे, बोल महारानी कैकेयी, कोन दुष्ट हे, जेन तोला गलत निगाह से देखे हे? काकर दू ठन सिर हे, जेन ला मैं राज लेना चाहत हे कन्याश्रम। जय जय। तोर शत्रु भी अमर खा के होही महारानी, मोला जान से मरवा सकथो कन्याश्रम। जय जय श्री राम। अइसे राजा दशरथ बड़ मनावथे, लेकिन महारानी कैकेयी नइ माने। अइसे देखत हे काली नागिन के समान, भारी गुस्सा गुस्सा देखत रहय श्री राम। राजा दशरथ कथे, तोला मोर बात में विश्वास नइ हे कैकेयी, मोर ये पूरे साम्राज्य के संपत्ति हे, अगर तोला कहीं चाहिए, मोला बता, मैं अभी तुरंत खरीद के लाहूं कथे। तोर बर ले देहूं रानी, लाली लुगरा, रुनझुन पैरी, सोन के नथनी राम। तोर बर ले देहूं रानी, लाली लुगरा, रुनझुन पैरी, सोन के नथनी राम। तोर बर ले देहूं रानी, लाली लुगरा, रुनझुन पैरी, सोन के नथनी राम। तोर बर ले देहूं रानी, लाली लुगरा, रुनझुन पैरी, सोन के नथनी राम। काबर रिसाए हस मोर मयारू, काबर रिसाए हस मोर मयारू, अड़बड़ मया करथों। तोर बर ले देहूं रानी, लाली लुगरा, रुनझुन पैरी, सोन के नथनी राम। तोर बर ले देहूं रानी, लाली लुगरा, रुनझुन पैरी, सोन के नथनी राम। अइसे मनावथे महारानी कैकेयी नइ माने। राजा दशरथ कथे, मोर बात में तोला विश्वास नइ हे महारानी, मैं राम के सौ शपथ खा के कहत हों, त जेन मांगबे मैं दे बर तैयार हों। जइसे राजा दशरथ श्री राम, राम के सौगंध खाथे महारानी कैकेयी, फुलोर के मुहूं ल फुक्का बरोबर तोला सुना दिस। अउ सुंदर मुस्कुरा के राजा दशरथ ला बोलथे, का महाराज, मांग मांग पे कहो पिया, अरे कबो न लोन दे, देने का वरदान दी, तो पावत संदेह कन्याश्रम। जय जय श्री राम। महाराज, मान मान भर कथस, पर याद ले के ठन ले हस न दे हस। कब के दू ठन दो के सोहू ला पाए में संदेह हे। ते कइसे दे छेतस महारानी कैकई? अरे मोर सुरता भुला गिस होही। बीच में याद दिला देस राम, ते आज ले काबर उधारी बाचत रहिस। दू ठन के बदला चार ठन मांग लेस राम, पर मोला झूठा दोष मत लगा। रघुकुल रीति सदा चले आई राम। अउ प्राण जाई पर वचन न जाई राम। जय जय। रघुकुल के रीति नहीं महारानी कैकई, प्राण चल पर वचन खड़ी जाए। बोल का मांगना चाहत हस? माता कैकई कथे महाराज, आप मन कर मोर दू ठन वरदान पाछू रखे हों। दोनों वरदान देके मोर मनोरथ ला पूरा करो कथे राम। जय जय। बोल महारानी कैकई का मांगना चाहत हस? महारानी कैकई कथे मोला विश्वास नहीं होथे। बने सोच विचार कर लो कथे। राजा दशरथ कथे नहीं महारानी, यहाँ तक मोर प्राण घलो तोर बर समर्पण हे कथे। अब विचार करके देखो श्रोता समाज, महारानी कैकई से राजा दशरथ कितना प्रेम करे, जेन अपन प्राण ल घलो ओकर खातिर दे बर तैयार हे कथे धनराज राम। जय जय श्री राम। आज महारानी कैकई राजा दशरथ से तीन वचन हराए के बाद में वरदान मांगथे कथे ना, नारी से देवता हारी कथे श्री राम। ओसने आज राजा दशरथ हार गे अउ महारानी कैकई महाराज दशरथ से पहली वरदान मांगथे, का कहने का श्री राम। जय जय श्री राम। कथे महाराज, मैं आपसे दोनों हाथ जोड़ के पहली वरदान मांगत हों, मोर पहली वरदान ला देके मनोरथ ला पूरा करो, कहने का श्री राम। जय जय श्री राम। माता कैकई पहली वरदान मांगथे का, सुनो प्राण प्रिय भवत जियारा। अउ प्रथम वर देहु भरत ही थिका, कहने का श्री राम। जय जय। महाराज, मोर पहली वरदान हे भरत के राज तिलक। ए बात ला सुनते श्री राम, राजा दशरथ ला अइसे लगथे, कोनो पीठ में छुरा भोंगत हे। अइसे राजा दशरथ थर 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 कांपे ल धर लिस। माता कैकई कथे महाराज, मोर दूसरा वरदान ला देके घलो मोर मनोरथ ला पूरा करो। अउ मोर दूसरा वरदान हे, तापस वेश विशेष उदसी राम। 14 बरस राम बनवासी, कहने का श्री राम। जय जय। महाराज, तपस्वियों के वेश उदास मन से राम ला 14 साल के बनवास नहीं कैकई नहीं। नहीं महाराज। काबर अइसन मजाक करथे? आज तक राम अउ भरत में कोनो प्रकार के भेद नइ समझे हों सिया राम। मैं तो राम ला बड़ो पुत्र जान के अयोध्या के राजपाट ला देना चाहत हों। राम ला राज्य के लोभ नइ सिया राम, राम ला राज्य के लोभ नइ। महाराज, फिर काकर बल में मांग मांग कथस? का भरत तोर पुत्र नो हे? का तोर बहिनी छाछी ला हस? एक बात ध्यान से सुन ले, अगर कहा तो राम 14 साल के बनवास नइ जाही, त मोर मरना निश्चित अउ आपके अपयस। नहीं कैकई नहीं। काबर अति कठोर वचन कहा था? ठीक हे, प्रातः होते दूत भेज के भरत ला बुलवा के ले, समय पाके ओला राज्य दे दूहूं महारानी। पर दूसरा वरदान, राम ला 14 साल के बनवास नहीं कैकई। अइसन मजाक मत कर। तोर साथ रे राम, नैना रोवत राम। बिना राम रहिया के काया कलपत राम। बिना राम रहिया के तोला तरसत राम। तरसत रे। हे परमात्मा। तोर लीला अपरंपार प्रभु। नैना रोवत राम। वाह रे भागे। बिना राम रहिया के राम अपन पुत्र से भी ज्यादा प्रेम करत रहे। राम जी से का गलती हो गे? गलती तो मोर हे भागे। अरे, ये बात ला तोला पहिली ले पूछ लेतेंव। मोला ये दुख देखे ला नइ पड़तिस। राम रघुराई। हे परमात्मा, एक अइसे बहिनी तो मोर ये शरीर से प्राण निकाल ले प्रभु, मोर शरीर से प्राण निकाल ले। नैना रोवथे राम, बिना राम रघुराई के काया कलपथे राम। राजा दशरथ मूर्छा खा के गिर पड़िस। सुमंत जी महाराज श्री राम, ए बात ला प्रभु राम आके देखथे, प्रभु राम आके देखथे, महाराज चेत पड़े हे, आके माता जी के चरण कमल प्रणाम करके कथे, माँ प्रणाम। माँ, पिताजी के शरीर में का तकलीफ हे माँ, बता, जेकर से दुख निवारण हो सके। राम, महाराज रात भर सुते नइ हे गा, पूरा रात ला राम राम कहि के पहा दिस कथे माँ, ओकर शरीर में का तकलीफ हे, महूँ ला तो बता कथे। ओ समय माता कैकेयी जो हे श्री राम, राम ले कथे, राम, महाराज ले मैं दू ठन वरदान मांगे हंव बेटा, अउ जेन बात मोला अच्छा लगिस, उही बात ला मांगे हंव। एक तोला पुत्र के नाव छोड़े जात हे, अउ वो वचन नइ बने, धनराज श्री राम। जय जय श्री राम। माँ, ओइसे का बात हे, जेकर से पिताजी ला भारी दुख होवत हे कथे। ओ समय माता कैकेयी दाई हो, एक माँ होके अपन आप ला कइसे कंट्रोल करिस होही, अपन हृदय ला कइसे पत्थर बनाइस होही, जेन ओकर आँख से एक बूंद आंसू भी नइ निकलिस दाई हो। काबर? माता कैकेयी प्रभु राम ला वचन दे, ओला निभावत हे। आज माता कैकेयी दुनिया में बदनाम होगे, दुनिया में कलंकित होगे। माता कैकेयी वो भी नहीं, वो पूजनीय है, जो माता ने राम को श्री राम बनाने के लिए अपनी सारी कलंक अपने माथे के टीका लगा लिया। धन्यवाद श्री राम। जय जय श्री राम। जब माता कैकेयी हृदय ला इतना पत्थर दिल बना के राम ला किहिस कि बेटा राम, महाराज से पहली वरदान मांगे हंव भरत बर राज्य, अउ दूसरा में तोर बर 14 साल के वनवास, अउ आज्ञा के पालन कर संसद कर ले कथे माँ, वही पुत्र बड़ भागी होथे, जेन अपन माता पिता के आज्ञा के पालन करथे माँ। फिर तो जंगल में मोर अनेकों प्रकार के काम बनही, बड़े बड़े संत महात्मा के दर्शन पाहूं माँ, मोर जीवन धन्य हो जाही। धन्यवाद श्री राम। जय श्री राम। आज सुंदर मर्यादा पुरुषोत्तम राम जी ने माता जी के आशीर्वाद प्राप्त करके महाराज दशरथ जी के चरण कमल प्रणाम करथे श्री राम अउ हृदय से लगा लेथे, कथे पिताजी, एकर लिए दुखी मत हो। 14 साल 14 दिन के समान होथे, मैं जल्दी वापिस आके ए अवधपुर के राज्य ला चलाहूं। धन्यवाद श्री राम। जय जय श्री राम। अउ माता पिता के आज्ञा के पालन करना मोर परम कर्तव्य होथे पिताजी। वही पुत्र बड़ भागी होथे, जेन अपन माता पिता के चरण के अनुरागी होथे। धन्यवाद श्री राम। जय जय श्री राम। अइसे मर्यादा पुरुषोत्तम राम माता पिता के आज्ञा ला सिर में शिरोधार्य कर लेथे। धन्यवाद श्री राम। जय जय। राजा दशरथ पुत्र योग में अइसे तड़पथे, जइसे बिना पानी के मछली कथे, मत जाओ राम, मत जाओ। महल म रोवे राजा दशरथ, खोर म रोवे पुरवासी हो राम। महल म रोवे राजा दशरथ, मत जाओ राम। पुरवासी हो राम। महल म रोवे राजा दशरथ, खोर म रोवे पुरवासी हो राम। महल म रोवे राजा दशरथ, खोर में पुरवासी हो राम। हे राम लक्ष्मण राघव तारा, राम लक्ष्मण राघव तारा, हो गे हे बनवासी नैना रोवथे राम। बिना राम रघुराई हे परमात्मा। रोवथे राम। ये तकलीफ देखे से पहिली तो नैना मोर ये शरीर से प्राण निकाल ले प्रभु। तेरे ताकि अपन ये जीते जी, ये दुख ला मत देखे तो। रघुराई वाह रे अभागे। तेरा। पेट के महतारी के नाम पे कलंक। रघुराई। जेन राम जइसे बेटा ला 14 साल बर भेजत हे। राम रघुराई। नहीं, मत जाओ राम, मत जाओ। राम रघुराई के काया कलपथे राम। राजा दशरथ पुत्र वियोग में अइसे तड़पत रहय श्रोता समाज। वही समय राम लक्ष्मण जगत माता जानकी महाराज दशरथ जी के चरण कमल मा अंतिम विदा ले बर जथे। अउ जब अंतिम विदा ले बर जथे, राजा दशरथ नेत्र खोल के देखथे, राम लक्ष्मण पुत्र वधू वैदेही जानकी जी ला। राजा दशरथ सुमंत ल कथे, सुमंत, सुमंत। सुमन, जा सुमन, घुड़साला से घोड़ा निकाल के रथ ला तैयार कर ले। लइका मन जंगल के मारग नइ देखे। ए मन ला दू चार दिन जंगल घुमा के अवधपुर वापिस ले आबे सुमन। जा। सुमंत जी महाराज, महाराज के आज्ञा पाके सुंदर रथ ला तैयार करथे श्री राम। ए डहर राजा दशरथ राम ला कथे, मोर आँखी के तारा, मोर प्राण के आधारा, मैं तोर बिना अवधपुर में कइसे जिंदा रह पाहूँ, कइसे जिंदा रह पाहूँ? लक्ष्मण, मोर मन मा तोला बसाई लेतेंव राम, मोर मन मा तोला बसाई लेतेंव राम। आजा बोल राम। लक्ष्मण, तैं तो रुक जा बेटा। अपना बेटी सीता, मत जा बेटी। राजा जनक का उत्तर दे बेटी? का जवाब दो? मत जा। हे परमात्मा, मोर पवित्र प्राण निकाल ले प्रभु। राम, राम, मोरो हिरदय म तोला बसाई लेतेंव राम। आज सुमंत जी महाराज, महाराज के आज्ञा के अनुसार रथ ला के राम लक्ष्मण माता जानकी ला अपन रथ में बैठार के श्री राम आज अवधपुर के गली में रथ ला हाँकत रहय। ओ समय अवधपुर में राम राज्य के अति खुशी छाइस, पल भर में मातम छा गे। अवधपुर के पुरवासी मन, लइका सियान बुढ़वा जवान श्री राम अपन अपन घर के माटी में तरे वाला घर के रोवत बइठे रहय श्री राम। जब सुमंत जी महाराज अवधपुर के गली गली रथ ला हाँकथे, तो वहाँ के लइका सियान बुढ़वा जवान जम्मो झन रथ के पीछू पीछू दौड़त हे, कथे, "मत जाओ राम, मत जाओ। ओ अवधपुर राज के बिना अनाथ हो जाही राम, ओ अवधपुर राज के बिना अनाथ हो जाही, मत जाओ राम, मत जाओ।" तो बनवासी हो गए राम, अयोध्या ला छोड़ी के बनवासी हो गे राम। बनवासी हो गे राम, अयोध्या ला छोड़ के बनवासी हो गे राम। बनवासी हो गे लाला, अयोध्या ला छोड़ के बनवासी हो गे राम। बनवासी मत जा राम। लाल। ए अवधपुर, आपके बिना अनाथ हो गे राम। हे भगवान, एकर से पहले ए अवधपुर ला धरातल में नसा दे, ताकि अवधपुर के कोनो प्राणी ये दुख ला मत देख सके। शांत रहो अयोध्यावासी, शांत रहो। 14 साल, 14 दिन के समान होथे। मैं जल्दी वापिस आके ए अवधपुर के राज्य ला सुंदर ढंग से चलाहूँ। एकर लिए आप मन दुखी मत हो अउ प्रसन्न मन से मोला बुला लो, जेकर से मोर 14 साल के वनवास काल हे, आप मन के आशीर्वाद से, आप मन के सहयोग से सुखपूर्वक व्यतीत हो। शांत रहो अयोध्यावासी, शांत रहो। अयोध्या ला छोड़ के बनवासी हो गे राम। अइसे मर्यादा पुरुषोत्तम राम जी हे अवधपुर के पुरवासी मन ला सांत्वना दिला के चलन लागे कहना राम। तब ओ समय अवधपुर अइसे लगथे, अवधपुर ले जी निकल गे, अवधपुर ना गुलाब के एक फाल बाँचे, अइसे सुंदर लगत रहे श्री राम। सु मने सुंदर और मत मने सलाह, जेकरे सुंदर सलाह रही, परमात्मा के सलाह सबसे कहना श्री राम। जय जय। आज मर्यादा पुरुषोत्तम राम सुंदर अवधपुर के गली गली रथ हाँकत सुमंत जी महाराज, अवधपुर के गली गली रथ हाँकत जंगल के मारग चलन लागे कहना श्री राम। जय जय श्री राम। गौआ के चरइया तोला बंदना हो रामा, बंसी के बजइया तोला सुमिरना हो रामा, नांगे के नथइया प्रभु सभा में आन रामा। अउ ये बंसी के बजइया तोला सुमिरना हो रामा। गौआ के चरइया तोला बंदना हो रामा, बंसी के बजइया तोला सुमिरना हो रामा, नांगे के नथइया प्रभु सभा में आन रामा, गौआ के चरइया प्रभु सभा में आन रामा। गौआ के चरइया तोला बंदना हो रामा, बंसी के बजइया तोला सुमिरना हो रामा, नांगे के नथइया प्रभु सभा में आन रामा, गौआ के चरइया तोला बंदना हो रामा। गौआ के चरइया तोला बंदना हो रामा, बंसी के बजइया तोला सुमिरना हो रामा, नांगे के नथइया प्रभु सभा में आन रामा, बंसी के बजइया प्रभु सभा में आन रामा। ये दूसरा पूरा एक हफ्ता के समय जंगल में बीत गे। आज एक हफ्ता बीते के बाद में सुमंत जी महाराज सिंगेरपुर के पास में रथ ले जाके खड़ा कर दिस और उस समय राम लक्ष्मण माता जानकी रथ से नीचे उतरिस। तब सुमंत जी महाराज प्रभु राम से निवेदन करिस कि प्रभु चलो, अब आप मन मोर साथ में अवधपुर वापिस चलो। महाराज के आज्ञा हे कथे, परमात्मा राम कथे, नहीं सुमंत, जब तक माता पिता के आज्ञा के पालन नहीं करबो, जब तक 14 साल जंगल में निवास नहीं करबो, तब तक अवधपुर वापिस नहीं जान कहना श्री राम। जय जय श्री प्रभु, आप मन नहीं जाओ तो नहीं जाओ, मोर साथ में माता जी ला भेज दो। ए आप मन के साथ जंगल जंगल कहाँ भटकही कथे। माता जानकी सुमंत जी महाराज ला पिता के समान समझ के सम्मान पूर्वक कथे, आप मन कइसे गोठियाथो सुमंत, ए संसार के सारी सुख हे, मोर पति के बिना मोर लिए नरक के समान हे कहना श्री राम। जय जय श्री राम। एकहि धर्म एक व्रत नेमा राम, काय वचन मन पति पद प्रेमा कहना श्री राम। जय जय श्री राम। मैं अपन पति के संग ला छोड़ के अवधपुर में काकर सहारे में रहूं? और एक नारी जाति के लिए तो पति भगवान होथे। जे नारी के पति नहीं हे, ओकर दुनिया में कोनो प्रकार के गति नहीं हे कहना श्री राम। जय जय। बल्कि आप मन जाहू तो मोर डाहर ले मोर सास ससुर कुटुंब जन ला प्रणाम कर देहू कथे। प्रभु राम कथे, जा सुमंत, रथ ला लेके अवधपुर वापिस जा और वहां जाके मोर तरफ से जम्मो झन ला जय जोहार प्रणाम कर देबे कहना श्री राम। जय जय श्री राम। सुमंत जी महाराज उदास होके रथ लेके अवधपुर वापिस चलन लागे कहना श्री राम। जय जय श्री राम। सिया राम के गा भैया मेला लगे हे हरि नाम के हो राम। सिया राम के गा भैया मेला लगे हे प्रभु नाम के हो राम। सिया राम के हो दीदी मेला लगे हे सिया राम के हो राम। सिया राम के हो दीदी मेला लगे हे प्रभु नाम के हो राम। मेला लगे हे सिया राम के, मेला लगे हे हरि नाम के राम। मेला लगे हे सिया राम के, मेला लगे हे प्रभु नाम के हो राम। हाँ, मेला लगे हरि नाम के, मेला लगे सिया राम के राम। मेला लगे हे प्रभु नाम के, मेला लगे हे प्रभु नाम के हो राम। राम गाले गाले गा भैया मोर, मेला लगे हरि नाम के हो राम। गाले गाले ओ दीदी मोर, मेला लगे हे हरि नाम के। ओ राम गाले गाले ओ दीदी मोर, मेला लगे हे हरि नाम के हो राम। कहूँ गाले गा भैया मोर, मेला लगे हे हरि नाम के हो राम। ये दूसरा राम लक्ष्मण और जगत माता जानकी आज जंगल जंगल पैदल जावत रहे श्री राम। जो राजकुमार मन के कोमल कोमल पैर हे, जंगल के दुर्गम रास्ता में बिना पायदान के पैदल चलत हे कहना श्री राम। जय जय श्री राम। और जावत जावत कहाँ पहुंच गे? गंगा गंगा नदी के तीर में, वहाँ पशु पक्षी वन्य प्राणी मन सुंदर परमात्मा राम के दर्शन पाके धन्य होवत हे गणराज राम। जब गंगा नदी के तीर में पहुंचिस तो परमात्मा राम कथे, लक्ष्मण, यहाँ तो नदिया पूरा हे, अउ हमला वो पार जाना हे, कइसे ढंग के पार नहकबो कथे। भैया, आप मन दुनिया के पार नहकइया स्वयं हरो, अउ ये छोटे से नदिया कर खड़ा होके कथो कि हमला वो पार जाना हे कहिके, आपके लिए कौन सी बड़ी बात है भैया? आप ला अइसन बात शोभा नहीं दे कथे। नहीं लक्ष्मण, जेन घाट में से राम ए दुनिया के मनखे मन पार नहकथे, हमला उही घाट में पार नहकना हे। अउ ये मर्यादा के सीमा ला मैं नहीं लांघ सकंव, कहना गा श्री राम। जय जय श्री राम। अगर ये मर्यादा के सीमा के उल्लंघन कर देंव, तो फिर मोर मर्यादा पुरुषोत्तम नाम रहे से कोई मतलब नहीं है, कहना गा श्री राम। जय जय। तो हमला जो भी करना है, मर्यादा में रह के करना है, कहना गा श्री राम। जय जय। अब विचार करे के बाद श्री राम, जेठ के महीना में राम के बनवास होय अउ वो सूखा दिन में सूखा नदिया में लबालब पानी भरे पूरा हे। यानी माँ गंगा मैया घलो भगवान के चरण छुए बर ललाइत हे, कहना गा श्री राम। प्रभु राम कथे, लक्ष्मण, तुमन इही कर विश्राम करो, मैं गंगा नदी के घाट में नाव पता करे बर जावत हंव, कहना गा श्री राम। जय जय श्री राम। सीताराम हे सियावर राम। तो गंगा नदी में चार घाट होथे, ज्ञान घाट, कर्म घाट, उपासना घाट अउ भक्ति घाट, कहना गा श्री राम। जय श्री राम। तो भक्ति घाट वाले डहर मुंदेरे ले पहुंच जा रहिथे बेचारा, उही ओकर रोजगार के साधन हे, ओकर पास अउ कोनो प्रकार के रोजगार नहीं रहय, ओकरे द्वारा अपन परिवार के पालन पोषण करथे, कहना गा श्री राम। जय जय श्री राम। तो परमात्मा राम उही चौथा घाट में जाके आज निषाद राज ला नाव मांगन लागे, कहना गा श्री राम। जय जय श्री राम। कथे, ए भैया निषाद राज, तोर नाव ला लान दे जी, हमला वो पार जाना हे, कहना गा श्री राम। जय जय श्री राम। अउ निषाद राज कहाँ सुनथे? वो तो श्री राम अपन सरहा डोंगा ला बेचारा माड़ी भर पानी में लेके लगर लगर के धोवत रहय। जेन डोंगा जगह जगह छेदा हो गे, टोका हो गे तेला, तब परमात्मा राम कथे, ए भैया, ए निषाद राज, तोर नाव ला ला तो जी कथे। केवट ओतका बात ला सुन परिस श्री राम। अउ सोचथे, चल भैया, गिराही त आगे कइसे लागथे। आज बोहनी बट्टा ठिकाना नहीं परे हे, हनिया के वसूल हों, कहना गा श्री राम। जय जय श्री राम। निषाद राज नाव ला धर के तीर में जाके देखिस, परमात्मा राम ला पहचान गे अउ कथे, मांगी नाव ना के राम। अउ कहो तुम्हारे मरम मैं जाना, कहना गा श्री राम। जय जय। प्रभु, ते मोर नाव ला मंगा हस, त लाय जरूर हों, लेकिन तोर मरम ला जानत घलो हों कथे। लक्ष्मण पाछू डहर हाथ खड़े रहिथे, जेकर मरम ला 10,000 फन वाला शेष नारायण नहीं जाने, तेकर मरम ला ते सरहा डोंगा वाले कइसे जानथस कथे। ए बात ला मैं नहीं कहंव प्रभु, ए दुनिया के मनखे मन कथे, एकर पाँव के धुर्रा में ये बर जादू हे, पथरा संग तो नारी बन गे, मोर तो कठवा के डोंगा हे प्रभु, यहू नारी बन जाही, मोर रोजगार के साधन ठप हो जाही, कहना गा श्री राम। जय जय। प्रभु, जब तक आपके पाँव ला नहीं धोंव, तब तक नाव में बइठार के आप ला गंगा नदी पार नहीं नहका सकंव, कहना गा श्री राम। जय जय। काबर? कठवा के नाव जेमा जादू भरे पाँव, मोला डर लागे राम, मोला डर लागे राम, कइसे नहकांव गंगा पार तोला राम। कठवा के नाव जेमे जादू भरे पाँव, मोला डर लागे राम, मोला डर लागे राम, कइसे नहकांव गंगा पार सिया राम। हाँ, कठवा के नाव जेमा जादू भरे पाँव, मोला डर लागे राम, मोला डर लागे राम, कइसे नहकांव गंगा पार तोला राम। कठवा के नाव जेमे जादू भरे पाँव, मोला डर लागे राम, मोला डर लागे राम, कइसे नहकांव गंगा पार सिया राम, कइसे नहकांव गंगा पार सिया राम। अइसे निषाद राज के बात ला सुन के परमात्मा राम कथे, भैया निषाद राज, तोला जो गाँव जाय के डर हे तो ठीक हे, जल्दी हमर पाँव ला धो के हमला वो पार नहका दे, कहना गा श्री राम। निषाद राज केवट कथे, कब के इही दिन तरसत रहेंव प्रभु तोर चरण छुए बर। अइसे किहिस अउ सुंदर कथे, हाँ बस का वे, काट के कठौता ला लेके आ, कहना गा श्री राम। जय जय श्री राम। आज सुंदर के काट के कठौता लेके मड़त हे श्री राम। परमात्मा राम ओ काठ के कठौता में अपन एक ठन पाँव ला मड़ा रहय। निषाद राज कथे, नहीं प्रभु, दोनों ठन पाँव ला काठ के कठौता में रखो। नी गिरो, मोर नान नान नोनी बाबू हे, ओकर मुड़ी में हाथ ला रख लो, कहना गा श्री राम। जय जय। जय सिया राम। परमात्मा राम कथे, वाह रे चतुरा केवट, तैं तो अपन सन में पूरा परिवार ला कुतर पार महकावत हस कहिस, अउ सुंदर भगवान के चरण धो के चरणामृत लेवत हे, पद पखारि जलपान करि आप सहित परिवार, पूरा परिवार से भगवान के चरणोदक लेवत हे, कहे न गा श्री राम। अउ सुंदर परमात्मा राम के निषाद राज हे, पूरा परिवार के सहित मंगल आरती करन लागे, कहे न गा श्री राम। सीताराम श्यावलाम। परमात्मा राम के सुंदर निषाद राज मंगल आरती करन लागे, कहे न गा श्री राम। अउ मन में बसा कर तेरी मूरति, उतारूँ मैं रघुवर तेरी आरती हो राम। मन में बसा कर तेरी मूरति, उतारूँ मैं रघुवर तेरी आरती हो राम। मन में बसा कर तेरी मूरति, उतारूँ मैं राघव तेरी आरती हो राम। मन में बसा कर तेरी मूरति, उतारूँ मैं राघव तेरी आरती हो राम। करुणा कर कष्ट हर ज्ञान दो भगवान, भव में फंसी नाव मेरी तार लो भगवान। करुणा करो कष्ट हरो ज्ञान दो भगवान, भव में फंसी नाव मेरी तार दो भगवान। हाँ, करुणा कर कष्ट हर ज्ञान दो भगवान, भव में फंसी नाव मेरी तार लो भगवान। करुणा करो कष्ट हरो ज्ञान दो भगवान, भव में फंसी नाव मेरी तार दो भगवान। दर्द की दवा तुम्हारे पास है राम। दर्द की दवा तुम्हारे पास है राम। दर्द की दवा तुम्हारे पास है राम। नई दवा तुम्हारे पास है। जिंदगी दया की है भीख मांगती राम। मन में बसा कर तेरी मूरति, उतारूँ मैं रघुवर तेरी आरती हो राम। में बसा कर तेरी मूरति, उतारूँ मैं राघव तेरी आरती हो राम। उतारूँ मैं रघुवर तेरी आरती हो राम। कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि। त्वमेव माता च पिता त्वमेव, त्वमेव बन्धुः च सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव। बोलिए सियावर रामचंद्र की। अइसे सुंदर मंगल आरती लेके कथे, निषाद कथे, आओ प्रभु, मोर नाव बइठो, आप ला सुंदर गंगा नदी पार नहका देथों, कहे न गा श्री राम। जय जय श्री राम। अउ मोरे राम ला नहका दे गंगा पार गा, मोरे केवट भैया राम। मोरे राम ला नहका दे गंगा पार गा, मोरे केवट भैया। राम, मोरे प्रभु ला नहका दे गंगा पार गा, मोरे केवट भैया राम। मोरे प्रभु ला नहका दे गंगा पार गा, मोरे केवट भैया राम। सुने हँव तोर चरण मा जादू हवे भारी गा, सुने हँव तोर चरण मा जादू हवे भारी गा, तोर चरण के धुर्रा पड़े ले पथरा होगे नारी मोर। राम ला राम। मोरे प्रभु ला नहका दे गंगा पार गा, मोरे केवट भैया राम। मोरे राम ला नहका दे गंगा पार गा, मोरे केवट भैया। मोरे प्रभु ला नहका दे गंगा पार गा, मोरे केवट भैया। मोरे राघव ला नहका दे गंगा पार गा, मोरे केवट भैया राम। ये भी अइसे निषाद राज सुंदर गंगा नदी पार नहकत हे श्री राम, जब नाव से नीचे उतरथे राम लक्ष्मण अउ माता जानकी, तब प्रभु राम मने मन सोचत रहय, एकर उतरौनी के मजदूरी दे बर मोर पास में कुछ नइ हे कहिके। तब ओकर भाव ला माता जानकी समझ गे अउ अपन रत्न जटित कुंडली उतार के, स्वामी, लो निषाद राज के उतरौनी के मजदूरी ला दे दो कथे श्री राम। प्रभु राम कथे, भैया निषाद राज, ले तो उतरौनी के मजदूरी ला ले कथे, नहीं प्रभु, आपके दर्शन से मोर जीवन धन्य होगे, मोर दुख दरिद्र जम्मो दूर होगे, अब मोला कुछ नहीं चाहिए। ओ डहर ले वापिस अउ प्रसाद देहू ला सिर भर के लेहूं कथे। परमात्मा राम कथे, नहीं निषाद राज, ए मजदूरी ला तोला ले ल पड़ही। काबर एकरे द्वारा तेहा अपन परिवार के पालन पोषण करथस, कहे लगा श्रम। जय जय श्री राम। आप मन कइसे देखत हो प्रभु? एक धंधा वाले दूसरा धंधा वाले के लिए मजदूरी कइसे ले सकथे? काबर तहूँ केवट अउ महूँ केवट कथे। ओतका बेर लक्ष्मण हतबला हो जाथे अउ कथे, हम छतरी के जात वाला, हमला केवट कइसे कहे? बात अइसन हे प्रभु, मैं नान नान नरवा ढोरवा के पार नहकइया केवट हों, लेकिन ये तो संसार रूपी भवसागर के पार नहकइया केवट हे। प्रभु, आप मन जइसे मोर घाट में आहो, आप ला पार नहकाहों, ओसने ढंग के जब मोरो पारी लग जही, तुंहर घाट में पहुंच जाहूं, तो महूं ला पार नहका दो, कहे लगा श्री राम। जय जय श्री राम। निषाद राज के बात ला सुन के परमात्मा राम गदगद हो जाथे अउ परम भक्त के वरदान दे देथे, कहे लगा श्री राम। जय जय श्री बधाई हो। कलयुग में भगवान ला पाना तो संभव नहीं हे श्री राम। एकर सेती कलयुग केवल नाम आधारा के, जेन हम गुरु रथन, वो नाम के दान देथे, वही नाम के माध्यम से हमर जीव आत्मा के कल्याण हो सकथे। तो आओ श्री राम, जब मैं रामधनी परिवार की यही संदेश हे, जेन गुरु मंत्र दे, वो मंत्र के जाप करके संसार रूपी भवसागर से बेड़ा पार हो जाओ, कहे लगा श्री राम। जय जय श्री आओ श्री राम, कथा प्रसंग अभी पर विराम देथन, पीली बत्ती के संकेत, कहे लगा श्री राम। जय जय श्री राम। अब तो हृदय मा सुमर ले हरि नाम, जाए के बेरा काम आए राम। अब तो हृदय मा सुमर ले हरि नाम, जाए के बेरा काम आए राम। अब तो हृदय मा सुमर ले हरि नाम, जाए के बेरा काम आए राम। अब तो हृदय मा सुमर ले हरि नाम, जाए के बेरा काम आही राम। जाए के बेरा काम आही भैया, जाए के बेरा काम आही राम। जाए के बेरा काम आही भैया, चले के बेरा काम आही राम। जाए के बेरा काम आही दीदी, जाए के बेरा काम आही राम। जाए के बेरा काम आही दीदी, चले के बेरा काम आही राम। राम। तैं तो हृदय मा सुमर ले सत्य नाम, जाए के बेरा काम आही राम। तैं तो हृदय मा सुमर ले हरि नाम, चले के बेरा काम आही राम। तैं तो हृदय मा सुमर प्रभु नाम, जाए के बेरा काम आही राम। तैं तो हृदय मा सुमर ले राजा राम, चले के बेरा काम आही राम। तैं तो हृदय मा सुमर ले सिया राम, जाए के बेरा काम आही राम। मया दे दे, मया ले ले वो दीदी, जाए के बेरा रामा, मया ले ले राम। मया दे दे, मया ले ले वो बहिनी, जाए के बेरा रामा, मया ले ले ना राम। मया दे दे, मया ले ले वो बहिनी, जाए के बेरा रामा, मया ले ले राम। मया ले ले, मया दे दे वो दीदी, जाए के बेरा रामा, मया ले ले ना राम। राम रामा भजो सिया रामा भजो रामा, सिया रामा भजो राम। रामा भजो सिया रामा भजो रामा, सिया रामा भजो राम। राम रामा भजो सिया रामा भजो भैया, सिया रामा भजो राम। रामा भजो सिया रामा भजो रामा, सिया रामा भजो राम। राम मया ले ले, मया ले ले दीदी, जाए के बेरा रामा, मया ले ले राम। मया दे दे, मया ले ले वो बहिनी, जाए के बेरा रामा, मया ले ले। मया दे दे, मया ले ले वो दीदी, जाए के बेरा रामा, मया ले ले। ओ राम मुखा के तीर में कजरा बांधा मोर राम। मुखा के तीर में कजरा बांधा मोर राम। मैं तो गायो हँव राम कथा ला परमेश्वर मोरे राम, मया ले ले। मया दे दे, मया ले ले गा भैया, जाए के बेरा रामा, मया ले ले ना। मया दे दे, मया ले ले वो दीदी, चले के बेरा रामा, मया ले ले ना। मया ले ले, मया ले ले वो दीदी, जाए के बेरा रामा, मया ले ले। मया ले ले, मया ले ले वो भैया, जाए के बेरा रामा, मया ले ले। बोल श्री रामचंद्र की, बोल भगवान महादेव की, बोल भगवान की, आदि आनंद की, राम की समस्त देवी देवताओं की, बोल श्री रामचंद्र की। जय जय। बहुत बहुत।